अड्डू स्पोर्ट्स के हिमने राज्य मशहूर कुलुंतरिन तेरे हिमने निज़ार इब्राहिम रणेश अदी हिजा अदी हिलबे फला दंविस वारा जुआं उम्मीदी कुलुंतरिन से हिमने अड्डू स्पोर्ट्स क्लब बलायर मी कुलुंतरिन इतरुं टीम के ऑफिशियल उन की वस राज्य इनमें कामयाब ऑफिशियल उनका मालूम देने में अगर तुम कोच की राज्य के हम वारा गिना मोली मुबारक था कामयाब को हुआ इनमें कहूँगा गाँव में मुबारक आदि राज्य तेरे मुबारक जोन लीग चैंपियन का में सौदा फवा आदि मियाँ हरवेस जोन लीग चैंपियन का आने अड्डू स्पोर्ट्स से होता दिन सलीम मास सलीम आदि एक तुरंत सतो लती मी अड्डू स्पोर्ट्स के ऑफिशियल उन की आदि बंडोह बलायर बंडोह कुलुंतरिन तेरे हिमने खोनिका अश्वा काटे सेंडी आदि जुआन सेटर बाटिस आदि वारा मोड़ सेटर कमवा जमाल आदि राज्य एम मोड़ लिबरो कमवा आदि सिमेने आदि टीम के कोच उन्नकी वेस बलायारु हम राज्य निस्बतुं एम मोड़ ती कोच एगतुं जल्ले की वारा कामयाब वोली कोच गौमी टीम एस कोच को दीफवा आदि तफाज गिनो मुबारक था चैंपियन का होदा एम फहम बेवन ऑफिस मुबारक के चैंपियन का होदा फवे बंडोस टीम आदि एक इतुरुं एम फहम बेवन माल लीग चैंपियन का वेस बंडो होदिंग बंडो कोच की जल्ला दें कुरिंग दन्नाद बंडोस के इतुरुं अड्डू स्पोर्ट्स के हिमेने आदि वारा मुहिम कुलुंतिरे एबोरी आसिफ की जरे गौमी टीम के हिमेने आदि राज्य के एम मकबूल आदि मिहारो एम बोड़ा फाहा कुरेवे एल लिबरो कुलुंतिरे एनो तो पतुला माले देवी चैंपियन में गौमी वॉलीबॉल भारत क्वालिफाई मुकुड़ा लीव के चैंपियन में भारत का फाइनल का निफार वाद इंटरनेशनल रेफरी कैंडिडेट का मिहारो रेफरिंग कोटा मिहारो बनी मेदुगे प्रथम रेफरी की सैफ देवन रेफरी की सलीम खुंडी सलीम आदे मी दे रेफरी नकी वेस वरा तजुर्बा कार फुन्ना उस दे रेफरी ने आलो ननवानी ननवा है मोती दे टीम के फशाह कुलुंतरी मिहार बेंचुगा मैच तैयार मट्टका तैयार जर्सी नंबर 3 मोहम्मद रणेश कैप्टन जर्सी नंबर 3 यूसुफ मूसा आदे मेदु मैच कुरियदारू सपोर्टर न बलादारुगा अड्डू के सपोर्टर ने माँ बोड़ा का अलगुने न का फाह के नुकुरे वे नमे बंडोस रिक्रिएशन क्लब के सपोर्टर वारा गिना कमा फाह कुरे वे गुतुम सपोर्टर एक पुलागे टी-शर्ट लागे वारा फोर या सपोर्ट पुरन तैयार हो ती कम फाह कुरे आदेन फुर्ता मैच में तका कोटा निरानी अड्डू स्पोर्ट्स के कुलंतरी में और कोटा आने निकल बंडोस रिक्रिएशन क्लब फशाह कुलंतरी जर्सी नंबर 1 इब्राहिम जमाल बंडोह के कुलंतरी में और कोटा और में गोवा बंडोस टीम के फशाह कुलंतरी में और कोटा आरा जर्सी नंबर 12 अहमद अली आदे मी दे टीम बलायारुगा मी बारातुगा कुरी मी दे टीम बदल फुगो फुर्ता बुरुगा इफहार आदि सेमीफाइनल फुर्तम सेमीफाइनल इफहार एगोतम फुर्तम बदल कुली फहार फर्स्ट कुलेगे फुर्तम बुरुगा इस बदल कुलेगे निवानी अड्डू स्पोर्ट्स मोरुएफा आदि सेमीफाइनल का वारा फोर का द मैच का फाहो मोरुएगे फाइनल फुर्तम टीम गोतुगा होई निवानी अड्डू स्पोर्ट्स क्लब एहनीमा बिहार अड्डू स्पोर्ट्स मिनुकुंडनी बंडोस दीजेगे थिंपहार बलिकुरुमा अदी बंडोस मिनुकुंडनी तिम्मन फहार बलि नुवे नी मुबारातु के चैंपियन का दिफा कोगा ये टीम बलाया रोज टीम के सिमरनी ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಹಿರಿಮೆ ವರ ಮೊಳೆ ಕೊಡುತ್ತಾರೆ टीम को वेस अदी एगोतु नी मुबारात बलायारुगा अड्डू स्पोर्ट्स मेवनी एमे फहार को बलि फई पुलिस रिक्रिएशन नतो कुर्ता बुरुगा एनोनिया एमी इन्वेस्टमेंट को बलि फगा अड्डू स्पोर्ट्स एमे चुम बलि को बुगावियस बंडोस वेस दिवानी मुबारातुगा हमारे अड्डू स्पोर्ट्स को बलि फगा कुर्ता बुरुगा इफहार अदी सेमीफाइनल कुर्ता मैच का इफहार
पॉइंट का दे टीम्स में तैयार हो गए मितिदी मैच फेशुमस फुर्तम सर्विस निकुरनी अब्दू स्पोर्ट्स गणेश की राज्यगा हम एन मोळु एन मकबूल एस सेटर एन की अब्दू स्पोर्ट्स कैप्टन वार मोळु फ्लोट सर्विस फुर्तम अब्दू पूरी सर्विस रिसीव को बनो में की फुर्तम पॉइंट होदा आगे जोनी नंबर 7 एन की रे सूरत के टीम के लिए दी बोला वारा बयाला राजवीर की वारा बाले दी बोला बड़ो स्कूल के डिफेंस में करेंगे बिहार में की अब्दू स्पोर्ट्स का एक बिहार स्टोर को देखेंगे आगे सपोर्टरों के एडवाइस वारा कदा मिला के सर्विस नेटो को जी फाड़ी रेटुनी वारा को बोले वारा बोला जी बोले जो की अब्दू स्पोर्ट्स टीम को के ब्लॉक पे सही है तो इसको जी फा स्पोर्ट्स को कोटा भी खेल गए बिहार स्कोर की बंडोस के जमा की सर्विस आज रघुवीर को वारा मोड़ सोटे रघुवीर टीम के बेर कुंतरिया 7 नंबर ए बीटा का तो जैसा बेर पल्ली बंडोस टीम के पटा कुंतरी नमियत बायदार मीगे कुरी कुलवुन मैसा इलाफा टीम के सेटर का जमाल फुर्तम आरागा मेकुलनी मीगे पूरे अलॉटमेंट जुवान सेटा ईशान ए बाटिस के कुलम फेनी के दिए हैं नंबर्स मैच के फाइनल मैच के फेशम में तो बात को एक ये तो देम्मे और रंगलो सोटे और कामयाब सोटे मैं तो यहाँ इसमा रिफा चिचू अकीवेस मीगे कुरिंग फशा कुलंतरिंग तेरे ही मैंने कुलंतरी अन्नो हिंदीनो और धन्यवाद मी फाइनल मैच बंडोस टीम नुकुंगिरो कोच के विष्णु तरीका में आएगा वार पड़ती बदल तक फाइनल मैच फेशुंगिरो इसमें गेनेस पे अल्बानोस टीम के कुलंतरी के सर्विस हेरो पीटर की सर्विस नेटा अब्दू स्पोर्ट्स की सर्विस रघुवीर की टेक्निकल सर्विस नेट कार्य बायपार मडबोडो मट्टादा कुलंतरी मिपार नेट कार्य मडबोडो मट्टादी అలాగే వరరంగల్ డిఫెన్స్ రఘువీర్ బ్యాక్అవుట్ అటాక్ అదానికి కావస్ मांडोस के कोनिका मोहम्मद अली कोनिका जी शॉट एग्रेस कुलंतरी गातु का मुझे वर बड़तन बेरम इदी दम में पदा पूरी डिफेंस कोर्ट तमुनी और स्टाफ को बहुत बड़े मिलागने नेक्टास रघुवीर सर्विस बैट्स को अतरतिने रघुवीर की मुबारक इससे बड़ा फाक को दे एक कुलंतरिया बनहु पूरी अटैक नोती बेरा गोस्के अड्डू स्पोर्ट्स में दे पॉइंट के लीड इन डिफा आज रघुवीर की मीडिया हरवेस राज्य का बारह मोड़ कुलुन अड्डू स्पोर्ट्स कामयाब होती बाबा कुलंतरिया ಏನಗೆ ಹುನರ ಏನಗೆ ವಿಷ್ಣು ವರ ತಫಾತ್ को फाक करे है कुलंतरिया ವರ मिस मधु वರ मोड़ कुलंतरिया ಏನಗೆ आज दिन में बनहु के जी बोला बेको जी बोला अड्डू स्पोर्ट्स कोर्ट को खेली के यार तो हतरे पाते बदल ये बार ಅದು बाडोस दिन मिलता हुआ प्रेमणी हेरोल की इसको जिग कुलंतरिया एनएमएस में मैच बजा के लेवल ठीक की इसको मां जिग नोन के स्वरा मोड़ वारा हुनर में कुलंतरिया आज आज जो लड़का है अड्डू स्पोर्ट्स विकेट पॉइंट होगा इसको हाई मतलब बदल होता है गेम्स करो बिगेंदा उम्मीद जुआ कुलंतरिया की लोगे मेदक पुणे वारा उम्मीद कुलंतरिया सेंडी वारा बनाना मरवानो तो जहां बोले अड्डू स्पोर्ट्स को ये टीम के अभी वाले हैं मां मोड़ कुलंतरिया के नुफेनु का मुगवियस मरवानो स्को एबा उतर लोगेंदे ए फाइनल मैच को बाकी अगले प्रेशर बोर्ड को अभी कमेस वाला का मैच कंट्रोल मुगविगे द टीम में सोलो तो बिहार है कमेस मरवानो एक नंबर का वारा बड़ा फाक करो आज को तो कुरिंग इसको तो अटैक करी बोल इतने जहां बाहर बोल का फाक करो आज अस्ता वारा पायाला जी बोले मैं तो डिफेंस को फाक करो रघुवीर मां बाहर का नो अटैक निकल अस्ता के अटैक डिफेंस करो मैं तो जो भी आपको दी मेरा दोस्त
ikuru point match mode high ade getting the spoon ikura kuriya or gadawanika malgonu na kabul kareni ei getting the hunar kuri ade mubara ade kuriya kuro mukto guys zamiuge hunar wara kuda kedima baaki mehar Muhammad Ali konikage jump service ಯಾಕೆ ವರನಗಳ ಸರ್ವಿಸ್ ಕೂಡ ಕೊಡ್ತಾರೆ ನಿಜಾರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಗೆ ಸೊಟೆ ಡಿಫೆನ್ಸಸ್ ಕೊರಿ ಅಹಮದ್ ಅಲಿ ಡಿಫೆನ್ಸ್ ಕೊರಿ ಬೋಳ ನಮಸ್ ವಾಟಸ್ ಕೊಡ್ತಾರೆ ನಕ ಬೋಳ ನಿಕವ ಗೊತ್ತೇನೆ ನಿಜಾರ್ ಗೆ ಸರ್ವಿಸ್ ನಿಜಾರ್ ಗೆ ವರ ಉಣರುವರಿ ವರ ಮೋಳು ಕೊಡ್ತಾರೆ ನಿಜಾರ್ ಗೆ ಸರ್ವಿಸ್ ವರ ಕ್ವಾಲಿಟಿ ಸರ್ವಿಸ್ ಕೂಡ ಕೊಡ್ತಾರೆ ನಿಜಾರ್ ಗೆ ಯಾ ಉಣರು ಗೆ ವರ ಮೋಳು ಕೊಡ್ತಾರೆ ನೇನವಳಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಲೋಕಲ್ ಕಿರಿಯ ಇಫಾರ ಬರ ಕೆಲಸಾರ ಹೋದಾಫ ಕಿರಿಯಕ್ಕೆ ರಾಜ್ಯದ ಆಕೊಲೆ ಎಲ್ಲ ಬೋಳು ಕಿರಿಯಕ್ಕೆ ಇವನು ಮತ್ತೆ ಕಿರಿಯ ಕೋಟೆ ಮರಮಣ ಬಟ್ಟಾದ ನಗರ ಆಗ ರಘುವೀರ್ ದಿ ಗೋಳ ಬೇತಿ ಡಿಫೆನ್ಸ್ ಮುಖರಿಗೆ ಅನೇಕ ಡಿಫೆನ್ಸ್ time out ade mi mechu kuriya daruga mi mechu belumattaka waragina dege kuli belun terim ves mitana haziru eva tibbe adi ege iturun tv ge zariya ves waragina bayaku mi mechu balamun gendana ade de teamum ves miharu time out ka fahu tayyar miwani alum match fesmataka de team ge coach ves adi official ves wara boda kulun terena isha deta eba fene ade mihar mubarak kulum mida indoga elifa biwa mondo flex ki mihar mifahar mubarata ala evonu mondo flex reflex gota ala phone eche enuda mi flow ga kulen puri artaka ilafa ma borta mes pasiya enama es mitanuga minihun mi mihunga gotum baawate ki da jehuni ma adives ko beswaraka kasaga ye enama es puri artaka ilafa bihar wara bodukan oduga ituru ehunna robuta amaga mes ma bodames muferi adi wara bodu pasiya taka ma ka baaw ko time out of me tyanek kas kulum beniba beta ga ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸಿಂಗ್ ರಣೇಶ ಇಲ್ಲವೇ ಲೊಕ್ಕರು ಎತ್ತ ಮಸೆಪುರಿ ಬೆಕ್ಕೋಣ ಪುರಿ ಎಟೆಗೆ ಪೀಟಾಗಿ ಹೊರಹುಣರವರೆಗೆ ಕುಂತರಿ ಅಶ್ವಾಗ್ ಸರ್ವಿಸ್ ಅಡ್ಡು ಗಣಕಾಸ್ ಬೆಕ್ಕೋಟ ಎಟೆಗೆ ಅದು ಅಡ್ಡು ಗಿನ ಎಟೆಕ್ ತಪ್ಪನಿಗೆ ಮಿದಾನಿ ಬೇರು ಕುಂತರಿ ಆಗಿ ಪರಾತು ಏನೇಗಿ ವರಂಗುಣರವರೆ ಪುರಿ ಕೋಟುಂಬ ಸಮ ವರನಗಳ ಎಟೆ ಪುರ ಅದು ಬೆಕ್ಕೋಟು ಸಮ वरम मोळंग एटे पूरा वरक दिना स्कोर होदा देखुंतरी अनस विकेट एक डिफेंस को अनेक का आधा डिफेंस पूरा मसे पूरी बॉल वट्टा दे बॉल बांडस लगाए बांडस अनेक का स्कोर में तो होदा यार किसको के आशे नोए सेंडी फ्लोट सर्विस पूरा राज्य तिबी मेदक स्कूल दिगो कोलते हिमने रघुवीर के वार राम रघुवीर मेन बेचा बताया हम रघुवीर उल्हा बोले का तो वारा बोड़ा काम पूरा का फा करो न तो आज रघुवीर की निमिगन दिया जोन लेग मुबारक बेस वारा मोड़ उनारे दक्का हुआ कुंतरी मुबारक के सूर्या को तो मोड़ कुंतरी कहू बड़ी होना आज वारा मोड़ डिफेंस अड्डू स्पोर्ट्स मिकुरी कोनिका कोटु गही मडुमडु मट्टा बोले आज फला वारा तिरी गेम बोले वारा मोड़ जाए आगे मिवती अड्डू स्पोर्ट्स को पॉइंट होदा आज फला है कि खास को रिसोर्ट बोली मुबारक तो वारा पा कोली वा कुंतरी ने फुर्ता फेडनु में चालुना फेडुवानी रिसोर्ट बोली मुबारक पैराडाइज चैंपियन तो होदु उत्तम रिसोर्ट बोली मुबारक
ඒන මුල පවේ අද වර ගින පහර අලගොන් මෙන්න බණස් ටීමුම් වෙස් පෙන්පාවා කුළුන්තරිය ඵලයකි අද ඒක පහුන් ඒන ගින දොස්තක වන්ද බණෝග වජීෆා ගුණ පාපන සවන පහකොල රග්වීරක වර රංගල බ්ලොකේ මිහාර අඩ්ඩු මෙවති 4 පොයින්ට් ගේ ලීඩ් හොදා අද බණහු මිහාර දෙවන ටයිම් අවුට් මිනෙගි අද දෙටීම්ගේ ස්කූල් තෙරින්න ඉස්සර මිහාර උෂා දෙවන්නි අවුන් මේ යගින් කුරන් ෆයිනල් मैच में कुरिया गुरी सेट होगा कभी रिसेट होगा स्कूल अभी इतना फोर का देते इतना तेरे इतना कुरिया मुकाम जिस लिबेन कम मैच के फोर का दवा ये टीम में बड़ा एक बार को का वाद को अभी जरूर तेरे ना फोर लिबेन को खोलेगी ना मैं टीम के ऑफिशियल ना सपोर्ट रू बेन मानी जी ये अवस्था टीम में मोड़ू आज मेडुन जी बोले वाला डिफेंस से निजार रघुवीर वारा पयाला मुझे यार रघुवीर में तो हम हुरिया बोले का उतका 100% कामयाब पूरे दिनेश गो करनुआन आद कोम्मे सेटक गवस टीम का नेगेनी दे टाइम आउट मिहार बंडोस के दे टाइम आउट मिवानी हुसफा बंडोस के प्रथम टाइम आउट हायें अकों आद देवन टीम आउट अटे 12 मेवती नगा दे टाइम आउट हुसफा आ पीटा के वर रंगलो अटैक पीटा गब्गप पुरमट्टका अड्डो स्पोर्ट्सिंग लोंगे आदि रघुवीर मसके पूरी एनो पीटा वरम मति वर रंगलो छोटे जहां में कामयाब होता मनोज टीम के बेदा पुरे दिया नंबर दिफाओ की राजे नौमी टीम के पूरे पुस्तक में बनने वाला हमारा हुनर को पर एना मेद में चुका हो को मनोज टीम को लोग नाम पा करे ये पूरी कुल मुबारक गई शादी मुबारक इस दिन में तो गए ना उनका पता हाथों से तेरे हिंदी पता हो गया मैं ये फाइनल में चुका इन्हें के बाद तजुर्बा कुल तेरे का बात ही है नहीं बड़ा ये ना दोनों देखा मुझे आज रघुवीर वाला पाया माडू ब्लॉक मती में बत्ताली वाला फस्सी को कुले का मम्मी पाहा कुरवनी रघुवीर है नो तो ये ना के विष्णुमा इन्हें के हुनर के बेनु वाला बड़ा हिफा ये चीज़ पूरा का वाला पाहा फला की सर्विसेस वाला बड़ा थोड़ा फोन के लिए आदि रोड सर्विस टेक्निकल सर्विसेस बड़ा थोड़ा फोन के लिए रोड सर्विस अहमद अली जही बोला गोल के टीम पर ऊपर पॉइंट में होता था निबिगेन दिया माले लीग मुबारक के इन मोल सोटुजी हो तेरिया अहमद अली की इस गांव में टीम कहीं ने वारा मोल को करियो पीटा पूरी सर्विस मीडिया देरा जब सर्विस है ना पूरी आदे मी मैच कुले हो मिदानी टेक्निकल टाइम आउट उसूलुं එහෙම වීම අලගොන් මෙන්න කුරි ඉංගිෆ නැතිම කොම්මේ කුරින් අප් පොයින්ට් ලිබුනීම මිහාර මෙවති ෆුරතම ටයිම් ආउಟ್ දෙයිෆා ආදී ඒක ෆහම් බණොස් ටයිම් ආउಟ್ එන්නේකි ඒක ෆහම් අනක සෝලා මෙවති देवाना टेक्निकल टाइम आउट ए फुर्तम कोम्मे से टीम का आशे लिबुनीमा फुर्तम टेक्निकल टाइम आउट लिबेनी देवाने कोम्मे से टीम का 16 लिबुनीमा मी देवाना टेक्निकल टाइम आउट मी लिबेनी आद मी मुबारक को फुर्तम राउंड को कुळवण मैच तक सेमीफाइनल राउंड को कुळवण मैच तक होगा टेक्निकल टाइम आउट देवाफ का नो है ना फाइनल मैच का टेक्निकल टाइम आउट दे उसूदम मी कुळनी එහෙම आशा फुर्तम टेक्निकल टाइम आउट එහෙම बंडोस मिहार मिवानी एट टाइम आउट नगावा अदि बंडो होगा बाकी एट टाइम आउट इन्नाने मिहार देवन टेक्निकल टाइम आउट का जेटी मुकुळुन तरी मैच तैयार हो मिदनी अड्डू अदि एफएस टाइम आउट नगावा कन्वे मिहार अड्डू स्पोर्ट्स इन सर्विस फादा सर्विस अदागे फ्लोट सर्विस Alfada service courier. Ada service courier. रोटेशन कोड पूरे पर इधर पॉइंट है फामी हमारा देर को अड्डू वाले को पॉइंट है वो पॉइंट है मी रोटेशन
रोटेशन फोल्ड की एमएस का अनेक टीम के मसक तक अनुदा इदे एक्सचेंज रोटेशन फोल्ड के हेवी दुवಲ್ಲಿ ಕೂಡ ಹೊರಬರು ಬೇರೆ ಅದು ಬಣದಲ್ಲಿ ಕೂಡ ಹೊರಬರು ನಿಂತಿರೋದು ಅದು ಸೂಪರ್ ಪಾಯಿಂಟ್ ಇದೆ ಸ್ಕೋರ್ ನೋಡಿ ಮಸಕತ್ತು ಗೋಳ ಬೇರೆ ಬೇರೆ ಜೊತೆ ಅಡ್ಡಿ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ದೀಪ ಸ್ಕೋರ್ की 17-11 ಇದು ಕೂತಿಲ್ಲ ಹೋಗಿ ದೂರ ಗೋಳಗೆ ಸವಾಲು ಕೂಡ ಓಡಿ ಅದೇ ಮುಬಾರಾತುಗ ಕುರಿತು ಬೆಟ್ಟಕ ಬಯಾರುಗ ಎಸ್ಆರ್ಸಿಎಸ್ ವರ ಲಗೌದು ಮುಬಾರಾತುಗ ದಕ್ಕಾವದೆ ಅದು ಪೊಲೀಸ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವರ ಮೊಳಕೂಡ ದಕ್ಕಾವಾಗ ಬಾಕುರೆ ಅದೇ ಅಡಕಾಲ ಅದು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಸಮಿತಿ ಇತರ ಪಾಯಿಂಟ್ ಲಿಂಕ್ ಬಂಡೋಸ್ ಟೀಮ್ ಕೂಂತೆ ಬ್ಲೋಕಿಂಗ್ ಗರಿ ನೆಟುಗ ಜೀಗೆ ಏನಮ ಸೆಂಡಿ ನ ದಿನೆ ನೆಟಕು ನುಜೆ ಏನಮ ರೆಫರಿನ ಏಕಂ ಸೆಂಡಿ ಮಿ ದಕ್ಕಣಿ ಅದೇ ಬಂಡೋ ಮಿಯತಿ ಎಮಿಹುಂಗೆ ದೇವಣ ಟೈಮ್ ಔಟ್ ವೆಸ್ ನಗಾಫ මිහාර මුලියකු මි මෙචුග හතරු ටයිම් අවුට් මි ලිබුණි ඒ ටෙක්නිකල් දෙ ටයිම් අවුට් ආදි කානොස් නෙගි එමිහුගේ දෙ ටයිම් අවුට් එහෙමද ස්කෝ මිහාර මෙවනි අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් ආශේ බඩොස් රික්‍රියේෂන් ක්ලබ් බාර එහෙම දෙමු බඩොහුගේ දෙවන ටයිම් අවුට් ඉස් දී ගලීල් බිනෙගයි එකමු බඩොහුගේ අස්තු කුරුමෙන් අලවුන් ගන්නවානි උපනේ මේ ෆයිනල් මැච් එක අදී එමිහුගේ දෙවන කොලොන් දෙරියා කෙරෝල් දෙස අදී එමුනේ එනකීස් බරපොල් කුරුමෙන් දක්කපු ගන්න කුරුමෙන් දෙකේ එහෙම අලවුනේ ගගී කරන් අදී මුබාරාතුගේ මේ ෆයිනල් මැච් තුර ෆෝර් එකේ කුරුමෙන් එක බඩොහුගේ දෙක දෙකක් දෙන්නාන් තමයි අස්පා द्वारा ඔයාලා දී බෝලේ ඉලබිය බ්ලොක් කුරුමෙන් අදී ස්කෝර් Score to Gioni, he has scored Era Asara with first point to the lead on this sport. Era goes to Gioti. Needu Hanikov Fadiar scored Sada Asara. They return to the 4 yata Gadavani into Banos. ಕುಳುಮೆಕ್ಕುಲೆ ನೋಡಿಯ ಫೋರಿ ಗದವಾಣೆ ಮನೋ ಇತರ ಪಾಯಿಂಟ್ ದಿನೇಕವನ ಈ ಮನೋಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಬಿಟ್ಟು ದಿನೈ ಅದು ಬೆಕ್ಕೋಟ್ ಕುರಿ ಎಜೆಕ್ ನೋಟಿ ಈ ಕುರಿಕೆ ಅರಾಫ ಓಕೆ ಕುರಿಮ ರೆಫಿ ದಕ್ಕಾಫ ಓವರ್ ಕಮಿಟಿ ಬೆಕ್ಕೆ ಈ ನರ್ಸ್ಕೋಗೆ ಪಾಯಿಂಟ್ ಬದಲಸ ನೀಡು ಅಸ್ಫಾಲ್ತಿ ದುಬಾರಾತು ವರಮೋಳ ಸರ್ವಿಸ್ ಕುರಮುಗ ಕುಳುಮೆರಿಯ रघुवीर दी बोल ब्लॉक का जीफ ये डिफेंस निकलने इतना कर रहे हैं अड्डी स्पोर्ट्स इतना पॉइंट दिवाली नवार आज अशफाक की फ्लोट सर्विस वर मशहूर वर मरवरिक मायकी फ्लोट सर्विस पूरा कुर्तरी ಹೇಗೆ ನತೀಜೆ ಆಗೋತು ಅಶ್ವಾಗಿನ ಪಾಯಿಂಟ್ ತಕ್ಕ ಬೆಸ್ ಕಾಮಯಾಬ್ ಕಾಫಿ ರಿಸೀವ್ ನುಕುರ ಸೌಮ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಅದಮ್ಮೆ ರಣೇಶ್ ಸ್ವರ ನಂಗಳ ಸರ್ವಿಸ್ ಮುಕುರಿ ರಣೇಶಕ್ಕೆ ಫ್ಲೋಟ್ ಸರ್ವಿಸ್ ಅವರ मोड़ो कुरुतरिये अड्डो स्पोर्ट्स लोकपुरम वरम मसयपुरी हुसैन सईद सेंडी के विकेट है के लोकपुरवे तो एक लोकल मराग मसयपुरी है नौसा लोकपुरवे को हुसैन सईद की सर्विस हुसैन सईद के जंप फ्लोट है नेटा यहाँ अनेका अड्डो स्पोर्ट्स लीड उड़ाव मेदानी एकावी 16 टंडू बड़ो सोदाक वन्या बड़ो स्वरा हिपर को वर मोळकुळु में तक देह कमाल वन्ना प्रभु कलवेनी इला बेगे सर्विस आ बीटा एटे कुरी बोला रघुवीर ब्लॉक पूरा मसे को कामयाब करवे गोतनुई सतारा 21 कैप्टन जमाल टीम के सेटअप गेटे बीटा ब्लॉक को अनेक अड्डू गेटे अदा एटे पूरी बॉलर्स में अड्डू ब्लॉक बॉलर्स ब्लॉक को अनेक अड्डू गेटे रघुवीर पीटा आता जी बॉल डिफेंस को पीटा एटे पीटा गौरव बार एटे पीटा एटे को बॉलर्स टीम वर रंग ब्लॉक तक
को मी पॉइंट मी होदा दिनी बड़वा पीटा जिजू मोनिका मितन कुलंतरी इंगस ब्लॉक को वर रंगल पीटा गेटे मी पॉइंट मी होदे रघुवीर गेटे रघुवीर एटे कुरी बोल अश्वाग जमाल दे कुलंतरी इंगे मिनेगी बड़ोगे कुलुंगी इतर रंगलों में जगह वर बड़ा पाहा कुरे इनके डिफेंस वेस ब्लॉक वेस वर रंगलों को पाहा कुरे देमे लेकिन पॉइंट के पूरी पॉइंट लेगी रोज बारह की कुरे दिए कपाओ वर रंगल पॉइंट लेने हुआ दी आज यूएफसी अड्डू स्पोर्ट्स में फाइनल मैच के फुर्तम सेट के फुर्तम टाइम आउट नगाफा आज अलगोंड देने में नहीं बनस कुलुम वर बोडुता नगल कोफी एमियो मी कुरिन कुलमुन दिए कंकुल स्लोकम वर मडुमडु एंड में सेमी मुरिया कुलुम तेरे गुलिगे वर बड़ा डिफेंस को आदि ब्लॉक एचीज वर रंगल अटैक को रंगल कुलकम पाहा कुरे आज टाइम आउट ऑफ हाउ गे टीम वेस मुकुंडानी अनकास अजुम वर्गल कोगे इतुरा पॉइंट होदा हेनुत एगोतुम अड्डू स्पोर्ट्स में अरमोती 21 बंडस रिक्रिएशन क्लब में नवार गे टीम के कुलुम तेरेना पदार एगोतुम वेस मिहा पसिया वेस बेगा सेटु नूनी स्कोप इंदे का गे टीम में नू मीकी कोम्बे बैंक वेस वरम मसे कोगे नूनी पॉइंट नेगे करोगे गे टीम में नू मीकी आज रघुवीर जी बोल ब्लॉक जी का बेर गाड़ी तो डिफेंसेस पूरा मजे पूरे है नमः कोनिका है बोल डिफेंस में पूरा होगी और स्कोर में की बारिश हमारे मतलब आज पदा में सर्विस अड्डू स्पोर्ट्स में और 3 पॉइंट में होती है टीम में आज पदा वाला पीटा कोनिका है में जहां ये कोनिका जी बोला आशीष डिफेंस पूरा में द्वारा मजे पूरे है नंबर अपने जी बोल रही है और वही बारिश आज मेयर बनो डबल चेंज मिकुरनी केरो में अरनी कुले केरो या इससे कि वरा डिफेंस मोल वरा वो चाहिए केरो में पूरी टेप इससे लगा मिकुरनी ये कोडी पीटर सर्विस दिया वाली डबल चेंज इससे सर्विस वरा निज़ार जी बोला दे ब्लॉक देते रहे गोस अड्डू स्पोर्ट्स में इतर पॉइंट लगी बंडो स्पोर्ट में फेल जोनी निज़ार जी बोला दे ब्लॉक देते रहे गोस मैं उसको तेवीस भी रघुवीर के 50 सर्विस और पहला पूरी बोल है नमें सारा नसीब तेरे को दिमाग बेर बिदिए मैंने की मुबारक को और बड़ा है तो 50 सर्विस पूरी पूरी तेरे नमें फाइनल मैच के सर्विस है वेला तो मिली आज निहार दिफाओ में जंप फ्लोर सर्विस है बारह बारह पूरी बारह मोल रघुवीर बेकोटा हिंदे बोल बारह रंगला जाएगा भी अड्डू स्पोर्ट्स में आर होती 1 पॉइंट यार देखो से टीम में यार 27-21 आज अनकावस पंडो कुलंतरी में बदलो पुरानी कोनिका भावा साजिद मोहम्मद साजिद काटे मेरी निहार अड्डू स्पोर्ट्स सेट निम्म प्रथम सेट निम्म में होती है मैं पॉइंट का व्यापार 29-21 लोगों के सर्विस आते रिसीव पंडो को बेर कुलंतरिया हेरोल जी सो डिफेंस को आज देपे अड्डू स्पोर्ट्स गेटे पूरा सेट को दी बोला सेट पूरा मोरी कुलंतरिया तो मुझे मेदक पुले कुलंतरी हिला बे गोस बोला वट्टा नमसे पूरी बोला बेरती है अनिका मेदक कोई केटे के पूरा मसे पूरी बोला नेटा दी के मसे अड्डू स्पोर्ट्स के लेवन टाइम आउट नगावा यार 26-23 आज देने का आवाज बोले जहां लगे अड्डू स्पोर्ट्स मसे कुरे नमे से बोला है रंगला सेटु नुकुरे उनी का मालवने न लफा कुरे नी टुगो बोले जी के नेट ब्लॉक के कम बंडो है इतर पॉइंट में आर मोती मेरा स्कोर में होती 23-26 मी पॉइंट अड्डू स्पोर्ट्स होदा फिर मिसेट अड्डू स्पोर्ट्स अंदी बेने अदी मी पॉइंट बंडो होदा फिर 26 उसको एवरवन आल्हार प्रथम सेट के एम्मे 4 का देसा अब कोसे अलवन दन्नानी मती काटे सर्विस अड्डू रिसीव को बैकआउट अटैक रघुवीर अटैक पूरी बॉल सेंडी अदी
කෙරෝ ಬ್ಲಾಕ್ ಕುರಂ ಕುರಿ ಮಸಕ್ಕೆ ನಾಕಾಮಯಾಬೆಗೆ ಮೆತಿ ಅಡ್ಡು ಫುರತಮ ಸೆಟ್ ಹೋದಾಹ ರಘುವೀರ್ಗ ವರ ರಂಗಳು ಎಟೇಕೆ ಫುರತಮ ಸೆಟ್ ಮಿನಿಮುನಿ ಫನ್ಸವಿಸ್ ದೇವಿ ಅದು ಮುಬಾರತ್ ಕು ಫೋರಿಗದ ಫೈನಲ್ ಕು ಫುರತಮ ಸೆಟ್ ಮಿಗೆಂದಿಯೈ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಫನ್ಸವಿಸ್ ದೇವಿಸ್ ನಿಮಗೆ ಮಿದಿಯ ಸೆಟ್ಗೆ ಮೆದೆಂಗ ಹಿಸಾಬುಗ ಅಡ್ಡು ವರಬ್ಬೊಡು ಲೀಡೆ ಹೋದಾಗೆ ಕುಳ ಮುಂದಿಯೇ ಹೆಣ್ಣಾವೆಸ್ ಬಂಡೋಸ್ ಇತುರು ಬದಲ್ತಾಕ ಏಕೀಗ ವರಂ ಹಿವರುಕೋ ಸ್ಕೋ ವರಕ್ಕಾರಿಕೋ ದೆ ಪಾಯಿಂಟ್ ಪೆಫೋವ ಸೆಟ್ ನಿಮಗೆ ಮಿದಿಯೈ ಮಿಹಾರ್ ಬಂಡೋಗೆ ಸಪೋರ್ಟರ್ ಅಣೆಕ್ಕ ಸಾಹಿಬರೆಲ್ಲ ಇತುರ ಟೀಮ್ ಫೋರಿದೆ ಮುಂದಾತಮಿ ಪೆನ್ನಣಿ ನಿಮಿಗೆಂದಿಯ ಸೆಟ್ಗ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸಿಂಗ್ ಅಲೋನ್ಮೆಂಟ್ ನೈಮೆ ಬಡಫಾ ಪಲ್ಲವಿಗೆ ಮಿದಿಯೈ ಯೋಜಿ ನಂಬರ್ 10 ಇಂಡಿಯಾಗೆ ಮಶೂರ್ ಕುಳುತ್ತರಿ ರಘುವೀರ್ ಏನೇಕಿ ರಾಜ್ಯಗ ಕೌಮಿ ವಾಲಿಬಾಲ್ ಬಾರ ಎತ್ತ ಹೋಗ ವರ ರಂಗಳು ಕುಳುಮೆ ತಕ್ಕ ಅದು ಮಿಹಾರ್ ವಸ್ ಮೀ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ವಯಸ್ ವರ ರಂಗಳು ಕುಳುಮೆ ಮೊಳು ಕುಳುಮೆ ತಕ್ಕ ಮುಂದೆ ಕುಳುಂತರಿ ಅದೇಗೆ ಇತರು ದಿವಹಿ ಕುಳುಂತರಿಂಗೆ ಕುಳುಂ ವೆಸ್ ಅಳವಣ ಹಮ ಫುರ್ಸತ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ಅದು ಬಂಡೋಹ ಮೀ ಸೆಟ್ ಗೆಲ್ಲುನು ಕಮುಗ ವಿಎಸ್ ಬಂಡೋಹ ಕುಳುಂತರಿ ವೆಸ್ ವರ ಹಿಬರ್ಕೋ ವರ ರಂಗಳು ಕುಳುಮೆ ತೆಕ್ಕಿ ಹಾಸಕೋ ಸೆಟ್ ನಿಮಿಗೆಂದಿಯೈರು ಗಿನ ಕುಳುಂತರಿಂತ ಹೆಗ್ಗೆ ಬ್ಲಾಕ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂಜೆ ಅದೇ ಸ್ಕೋಪ್ ಬದಾರುವೆಸ್ ವರ ಕಾರಿ ಮಿದಿ එහෙම තේවිස් පන්සවියුම් වීම ඒ සෙටේ එගොත දාන එම්මේ කාරි ස්කෝ ඉංගෙත එහෙම වීම එගොත බදාරුවෙස් වර වාදවේරි කුළුමේ කුලෙෆේ දියේ එහෙම මෙචු ෆෙෂිගෙන් දියේරු වාගේ සෙටු ෆෙෂිගෙන් දියේරුග අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් වරතුම් මා එදවේ කුළුමේ ෆෙනිෆක අනු එහෙම වකී හිසාබක අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් ಹುರಿಯಾ ಕುಳುಂತಿರಿಂ ಗುಳಿಗೆಂ ವರ ಮೊಳ ಕುಳೆ ವರ ರಂಗಳು ಕುಳುಮೆ ದಕ್ಕಾ ಅದಿ ಸ್ಕೋವೆಸ್ ವರ ಕಾರಿ ಕುರ ಕುರಿತಂ ಫಾಹ ಕುರಿಫವೆ ಆದೆ ಅಳಗೊಂಡ ಹಮ ಗಾಮಸ್ ಯಗಿಂಗೆತೋ ಮಿ ಮೆಚುಗೆ ಮಿ ಕುರಿಯಂ ಹುರಿ ಸೆಟ್ ತೋಗ ಮಿಹಾ ಫಸಿಯ ಕೊಂಡೆ ಮಿ ಪಾಯಿಂಟ್ ತಕೆ ಎವ್ವೆಸ್ ಕೊಳಕ ನುಗೆಂದೆವೆನೆ ei ಬಂಡೋಗೆ ಕುಳುಂತೆರಿ ಇತುರು ಫೋರಿಯ ಕಾಯಕೋ ಮಸೆ ಕುರಾಣಕ ಹಮ ಯಗಿಂ ಅದಿ ಎಮಿ ಉಂಗೆ ಬಂಡೋಗೆ ಅನೆ ದೇರು ಕುಳುಂತೆರಿಯ ಕೆರೋಲ್ ಲವ ಕುಳುವಾಣ ಕಮೆ ಸಮ ಅಳಗೊಂಡ ಯಗಿಂ ಏನೇಕಿ ಇಸ್ಕೊಳನ್ ದಿಗು ವರ ಬಾರ ಬೋಳ ಜಹ ಅದಿ ಬ್ಲೋಕೆಸ್ ವರ ರಂಗಲ್ ಕುಳುಂತೆರಿ ಕಾಳಗೊಂಡ ಮುಬಾರಾತುಗೆಸ್ ಫಾಹ ಕುರಿಫವೆ ಎಗೊತುಂ ಅದಿ ಬಂಡೋಸ್ ಫೋರಿಗದ ಕುರಿಯಸ್ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಮೀ ಫೋರಿ ಕುಡ ಕುರಾಣ ವಾಕೆನು ಎಗಸ್ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಕಿ ವರ ತಜ್ರಿಬಾ ಕಾರ್ ಕುಳುಂತೆರಿಂ ಗಿನ ಅದಿ ಕೋಚಕೀವೆಸ್ ವರ ತಜ್ರಿಬಾ ಕಾಮಯಾಬ್ ವೆಸ್ ವರ ರಟ್ಟಿ ಕೋಚ್ එහෙම ඒනගේ හුනර වෙස් අද ඒනගේ විශ්ව වෙස් වර තුණුවන එහෙම ඔබතකයි කුළුන්තරික පරාතු එක පෙරවාණ එදස් කමෙ ෆින්නක කමෙ තුණුනක මෙදේ අඩු ස්පෝර්ට්ස් කය බහිමනේ මිසාර් ඉබ්‍රාහිම් කීවේ වර හුනර වෙරි අදි වර තජුබා කාර් කුළුන්තරිය ඒනේ ඔදුක දේනු කොගේ ඒනේ හුනරුක දේනු කොගේ වර මොල කුළුන්තරින් දබස් කුළුවන අදේගේ ඉතුරු අඩුග මිහිමනේ රඝුවීර කීවෙස් රාජ්‍යයේ කුළුම් වර රංගල දන්න අදි වර මොල කුලේ හුනරු වෙරි තජුබා කුළුන්තරිය ආද ඔම්මෙ සෙටෙවස් නිමිගෙන් මිලිබෙනි 3 මිනිත්ක වගොත් කොලේ 3 මිනිටක් පොහ මෙහා රණිකාවස් දෙවන සට කොළොම් මෙෆෙටි ಬಂಡೋಸ್ ರಿಕ್ರಿಯೇಷನ್ ಕ್ಲಬ್ ಅಶ್ವಾಗ ಸರ್ವಿಸ್ ಬೇರ ಮಿದಿಯೈ ಅದು ಬಂಡೋಸ್ ಮಿಸೆಟ್ ಫೆಟಿಗೆನ್ ದಿಯೈರು ಕೂಡ ಬದಲೆ ಗೆನೆಸ ಮಿವತಿ ಬೇರ ಕುಳುಂತರಿಯ ಪೀಠಾಗೆ ಬದಲುಗ ಮಿಹಾರು ಕೆರೋಲ್ ಮೀರಿ ಕುಳೆ ನುಕುಮೆ ಮೀ ಬಂಡೋಸ್ ಟೀಮು ಮೀ ಕುರಿಂವೆಸ್ ಫಶಾಹ ಕುಳುಂತರಿನ್ ತೆರೆಗ ಕುಳೆ ಮುಂದಾ ವತಕಿ ಅದೇ ಸೆಂಡಿಗೆ ವರಂ ಮೊಳು ಬೆಕ್ ಶೋಟ್ ಎಂಗೆತ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ನುಕುರವುನಿ नार्मती सेंडी के सर्विस सेंडी की और वाला जंप फ्लोट सर्विसेस पूरा कुलुंतिरी ने इसको में दिगु राज्य का कोली कुले कुलुंतिरी तेरेगा ही मैंने मेडक कुले में इसको दिगु कुलुंतिरिया यानी कि गौबी टीम में सीने वाला बार कुलुंतिरी वाला वाला डिफेंस
इतर पॉइंट में हर में होदी हर स्कोर की देंगे के अनेकास में होती अड्डू स्पोर्ट्स सर्विस यार सर्विस इकोनी फला అలాగే వార రంగళ సర్వీస్ లిబరో ఆది කෙරෝල් මා තිරිකොම් බෝල හිල්ලාදවනි ඒ බෝල වට්ටාදවනි තේ නෙටුව ජීගේ මිහාර මෙති අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් ඉතුරු පොයින්ට් හොදාව මිහාර තිනෙන් එක ස්කෝකි කොනිකාය බෙක්කොට හිල්ලා බෝල කොනිකා මඩු මේ වට්ටාලි බෝල ඩිෆෙන්සෙන් දුකරවුන අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් එකේ स्पोर्ट्स में आ रहा तिने कॉर्नर्स क्रिएशन का ये में आ रहा थी जमाल के सर्विस जमाल की अडू स्पोर्ट्स ये सेटर ये लेकिन टीम के कैप्टन रघुवीर जी बॉल मिफार ब्लॉक पूरी निजार जी बॉल डिफेंस पूरा वारा मसे की कुरे है नमेस डिफेंस में कुरे के मेती अडू स्पोर्ट्स इतु पॉइंट ले बिसा को हतरे दे यार इस देखो इनके लीडर में अड्डू स्पोर्ट्स होदा अधिवेश मिसेटु गस बंडो हो के कुलुम मां बोडु बदल तक ना कम कालोन नक अधिवे फागे नुको एंड में सेटु के कुरियं में बैग आलोन यादी आज कोनिका के वारा रंगलो एटे के केरो पूरी टीम को हुक्ता कोनिका में दीदी जिना कुलुम तेरे अड्डू स्पोर्ट्स के विस्ना इतरी केरोल हिल्लान कम एंड में सेटर जमा वारा विस्ना आफा कोनिका में दीदी आज मी सेट फेटीरो अड्डू स्पोर्ट्सिंग हम प्रथम सेट वेस कोई हा कुलुंतेरे हम रोटेशन का मिनुकोती बंडोस टीम वेस एम्मे कुलुंतेरे फियवा है मोरिया कुलुंतेरे के हम प्रथम सेट फेटीरो रोटेशन का मितिबी हम एकनी टीटा के बदलुगा मिफार केरोल फशा के कुरिया में गेंदरी आज मिहार अनेका वेस अड्डू स्पोर्ट्सिंग सर्विस निहात लोंगे आज मिहार उसको फाहे तीने अड्डू कुरीगा में होती अश्वाग वार रंगलो एटेक अश्वाग की वार हुनरवेर कुलुंतरिये देम्मे वार तिरितिरिंग दुव्वाली नंकोल स्पीड को दुव्वाली बोले में जहाली कुडफली ब्लॉक जैसा बेरा किचू के सर्विस जो वार क्वालिटी सर्विस है पदा रिसीव करवे गोते नुई अड्डू अंगटे करवे गोते नुई के मोती बंडो हंगनिका फुर्सत लेवा अश्वाग अटैक करी बोला आगे अड्डू के अटैक यार दे टीम में बैकआउट अटैक करो मैदानी में पार निजार दे ब्लॉक वाला हो वा कटवाला कोडफली में जे चिचू डिफेंस करवे तो असमसे पूरी आ सेंडीएस ब्लॉक अंगरी देमे सेंडिया स्वागत है कुलुंतरी ब्लॉक अंगरा निजार ब्लॉक कटवाला हो जहाज वाला डिस्कॉट ओनिका ब्लॉक तो माती माडू जहाज बोले आदमे अड्डू जमा डिफेंस पूरी बोला बेंच वेस बिंदर गोस ओनिका दो गोस माडू जस्ता है ए बॉल कोनवाले तो अदी दोस मसे पूरी है नमस वाला हनी एंगल को बॉल कोनवाले बोते नुई अनेका अश्वाग एटे मिहार अश्वाग तंकोले तिरितिरि को वारा आवाज को एटे पुराता पेन्ननी बंडो होगे सेटिन गेम कुड़ बदले के समय होती यहाँ राष्ट्रवाग वार तिरते वार आवास अटैक तक मिकुरानी ब्लॉक पूरे गोते नुए मोनिका जंप सर्विस मोनिका सर्विस पूरी इरु केरोल मी हुरवनी ಏನ ಉನ್ನಂಬಿ ಪೊಸಿಷನ್ ನೋಂಗೆ ಹೆಂ ಪೊಸಿಷನ್ ಇಗ್ಗ ಲಿಬರೋವ ಏಕಿ ಕೂಡ ಫರಾಗೆ ವೆಫ ಮೇಮ ರೆಫರಿ ರೊಟೇಷನ್ ಫೋರ್ಟೆ ದಕ್ವ ಬಂಡು ಅಡ್ಡು ಸ್ಕೋಯ್ ಲಿಬುನಿ ರೊಟೇಷನ್ ಫೋರ್ಟ್ ಸೌಬು ಯಾರ ಅಡ್ಡು ಆಶೆ ಬಂಡೋಸ್ ಫಾಹೆ ಅದು ಬಂಡೋಸ್ ಮಿಸೆಟ ನುಕುಮೆ ಮಿಹಾರ್ ಕುಳೆ ಕುಳುಮ ಬದಾರ್ ತಂಕೊಳೆ ಅವಸ್ ಗೇಮೆ ಕುಳೆವೇತೋ ಮಸೆ ಪುರಾತ ಅಳೊರ್ಮೆನ ಫೆನಿಗೆ ಮಿದನಿ ಏಗ ಫಾದಾವೆಸ್ ಬಂಡೋ ಕುರುಮ ಬದೆ ಹೆನ್ನವೆಸ್ ಅಡ್ಡುಗೆ ಉನರುವೆರಿ ಕುಂತರಿಂಗೆ ಮಸೆಕ್ಕತು
මිහාර මිවනි හැම ගෑමස් ටීම් පොයින්ට් එක ලීඩ් නගාව ආද ෆොරතම ටෙක්නිකල් ටයිම් ಔಟ್ මිනිට පහු දෙටීම කුළුන් තෙරින් මිහාර කෝච් නායකීග මෂවරා කොල්ලම පහු දෙටීම කුළුන් තෙරින් ආද අඩුවෙන් सर्विस को रनेश कैप्टन रनेश अतु को होड़ा रेफरी अंक है ಬೇರೆ ಎಲ್ಲಾರ ಮೊಮ್ಮ ಸರಕ ಏಗ ದಾಹ ಎತ್ತಿ ಪೊರಿಕಮ ರೆಫ್ರಿ ಆದ ಬಂಡು ಹೋಗ ಟೇಪ ಅಣಕಾವೆಸ್ ನೋತಿ ಇತರ ಪಾಯಿಂಟ್ ಹೋದ ಅಶ್ವಾಗ ಸರ್ವಿಸ್ ಅಶ್ವಾಕಿ ಮೀ ಮುಬಾರ ನಿಮಿಗೆ ದಿಯರೋಸ್ ವರ ರಂಗಳು ಮೀ ಮುಬಾರ ತೆರೇಗ ಇನ ಮೆಸ್ತ ಹೇಗೆ ವರ ರಂಗಳು ಸರ್ವಿಸ್ ತಕೆ ಪೂರಿ ಕುಳುಂತರಿಯೇ ಸೆಂಡಿಯ ಕೆರೋಲ್ಲ ಗೊಪ್ಪುರ ಉಳು ಮುಗುತ್ತೆರೇಗ ಸೆಂಡಿ ಗ್ಯಾಗ ಜಿಹಿಗೆ ಸೆಂಡಿ ನೆಟುಂ ಎಫರಾತ ಏ ಕೋಟ ಗೊಸ ಓತಿ ಆ ಸೆಂಡಿಗೆ ವರ ರಂಗಳು ಎಟೇಕೆ ಹಿಂಗ್ ಕುಳುಂತೆ ರಿಮ್ ದೋಕಂಗರಾವ ಸೆಂಡಿಗೆ ಕುಯ್ಕ್ ಎಟೇಕೆ ಮಿಜೆಹಿ ಅದು ಮಿಹಾರು ಬಂಡು ಕುಳುಂ ಅವಸ್ ಕೊಪ್ಪ ಒಕ್ಕ ಅಳೋಣ ಮ್ಯಾಮ್ ಪಾಹ ಕೊಲ್ಲ ಸೆಂಡಿಗೆ ಸರ್ವಿಸ್ Devi jump float service se Ranika was not doing Aguirre attack Devana Fahar attack kuri ball में defense को आदे अडू स्पोर्ट्स के खेरोल में नेटु बजे होने दमे वारा नेटु बच्चा हिंदी बोले जैसे वो लोग नेटु बजे ही गए Noti addus sport point hoda mer sloti dihengate adu miharu mechuga miza ba dieruga reli gina pahara tamala giduwe the team mes tamala bora defense masai purati adu konika puri attack bera midie bekkotun di bola adu addus sports kuluntirin appeal eba kure addus wahake banus kuluntirin eba appeal kure mechuga jihunu kama addus sports kuluntirin enamai referee ವಾಹಕ ಆಫ ಮೆತುಗ ನುಜೆಹೇ ಕಮಮ್ಮಿ ದಕ್ಕವನಿ ಆದೆ ನಿಹಾರ್ ಸ್ಕೋಕಿ 11 ಫಲಾಗ ಸರ್ವಿಸ್ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಅದಿ ವರ ರಂಗಳ ರಿಸೀವ್ ಕೊಲ್ಲ ಹಮತಿ ಕೆರೋಲ್ ವರ ಎಟೇಕು ನುಕುರಾಕಂ ಫಹ ಕುರೆ ಮೇ ತಂಕೊಳ ಮಡುಮಡುನ್ ಜಹಣಿ ಕೆರೋಲ್ ವರ ಬಯಾಲ ಬಾರ ದೆನ್ನಗ ಮಿಜೆಹಿ ಏನ ಬಾರ ಜಹಫಿಯಂ ರಂಗಳುವೆ ಹೆಣ್ಣೊಮ್ಮೆ ಸೇನ ತಂಗಳು ಮಡುಮಡು ಜಹ ಕಮ್ಮಿ ಫಾ ಕುರೇನಿ ಪುರಿ ಬೋಳವೆಸ್ ತಂಕೊಳೆ ನೆಟಾ ಕಾರ್ವಿ ಮಿ ಹೀವಣಿ ರಂಗಳ ಎಟೆ ಕುರವೆಗ ನುಯಿ ಹೆಣ್ಣೊವೆಸ್ ದೇವಣ ಸೆಟ್ ತಂಕೊಳೆ ರಂಗಳ ನಿಮ್ ಬೋಳೆ ವರ ಬಾರ ಜಹ ನೋತಿ ಇತರ ಪಾಯಿಂಟ್ ಹೋದಾ ಅದ ಅಳವಣ ಏಕ ವರ ಬಡ ಫಾ ಕುರು ಮಿ ಮುಬಾರಕ್ ಅದಿ ಕುರಿನ್ ನಿಮುನು ಮಾಲೆ ಲೀಗ್ ಮುಬಾರಕ್ ಗೈಸ್ ಈ ಕೆರೋಗೆ ಕುರು ವರ ಬಡ ಮೋಳುಕ ಏಕ ಮಡುಮಡು ನೇಣಗೆ ಕುರು ತಂಕೊಳೆ अरे दव्वाकं अलवण वर बड़ पहाकुरे नी मेदान अलवण मेन हीवागे कमे सेनमे अलवण लफा कुरेनी एन कोम्मेस वरक मितनुगे फिनि हूणु मिन्नेस अरे नुहेननी कंडेगे बोड එහෙ මුමුගේ සවබ නූනියා එන කොමසරක බදී කම වෙස් වෙදාන ඒ එන මි නිමිගෙන් දිය මුබාරාතු ගස් වර බාර බෝතක ජහ වර මොල කුලස් වාක පාගුර බ්ලොක් වෙස් රංගල අදී ඒකස් වර බාර පුරාත පාගුර එහෙ වෙදාන යුරෝප් කුලුන් තරනක ආමු ගොතක ගස් වින්ටර්ග එමිහුගේ මුබාරත කුලමුන් දාන එහෙ බිම එමිහු විතනන් ගස් මිහා හූණු ගල තනක කුලෙන් තංකොල උඩගුවාන හේනම් වෙස් තංකොල උඩගුවාන එහෙ බිම කන්නේ එකා වතක ඒ දිමාගේ වල हादे बनोहा वरा मसेकत निगुරු पॉइंट දෙන්න එනිහු වර උඳගු ගෝලේ හිල්ලාලා ආද මිහාරු අනෙක්කාස් මොති කෙරෝල් ක බදලුක පීටා ආරාව සාද නම්බර් දෙමෙ පීටා මඩුවඩු नेटा तंकोल कार्य हिल्दी फिम बोले मडुवडु वट्टादागन स्कोयं होदा बंडो डिफेंस अड्डुवं अटैक डिफेंस करवे गोतेन्वी मिहार पूरी सेट कोवेस मिहा हिसाबु
ಅಡ್ಡು ಆಮ ಲೀಡ್ ಕುರಮುಂದಿಯೇ ಮಿಯೊಬ್ಬರೇಸ್ ಬೊಡು ಲೀಡೆನ್ ಅಡ್ಡು ಹೋದಾ ವಣಿಕೊ ಬಂಡೋಸ್ ಸಿವ್ವರುಕೊ ಬ್ಲಾಕ್ ತಹಕ ಡಿಫೆನ್ಸ್ ತಕ ಎಕ್ಕೋ ರಂಗಳು ಅಟ್ಯಾಕ್ ತಕ ಎಕ್ಕೋ ಸೆಟ್ ನಿಮಿಗೆನ್ ದಿಯರ್ 2 ಪಾಯಿಂಟ್ ಕಾರಿಕೊ ಫೋತಿ ಎನ್ನವಸ್ ಮಿಸಟು ಕವೆ ಸನೆಕ್ಕ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಲೀಡ್ ಮಿಹಾರ ಅಡ್ಡು ಮಿಯೊತಿ ನಗಾಫ ನಿಜಾರು ಗೆ ಅಟ್ಯಾಕ್ ನಿಜಾರು ಮಾ ಬಾರಕಿ ಬೋಳೆ ಹೆಣ್ಣು ಹೆಣ್ಣವಸ್ ಕೊನಿಕಾ ತುಕ ಜಿಹಿಫ ವರ ಬಲಾಲ ಜಿಯೇನ ಕೊನಿಕಾ ಬ್ಲಾಕ್ ಕೊರವೆ ಗೊತ್ತನು ಫತುಲ್ಲ ಬಾಲ ಮೀನ್ ಮುಬಾರಾತುಗ ಎಮ್ಮೆ ಫಹಾ ಕೊಲ್ಲೆವೆ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳ ಕುಳೆ ಕಮ ಫಹಾ ಕೊರವೆ ಟೀಮಕಿ ಕೊಬಾತ ನೂನಿ ಟೀಮ್ ತಕಿ ಕೊಬಾತ ಆದ ಅವಳು ಫಹಾ ಕೊಲ್ಲಂ ಹಮ ಅಡ್ಡುಗೆ ಕುಳುಂ ಅಡ್ಡು ಮೇ ಮುಬಾರಾತುಗ ಉರಿಹಾ ಮ್ಯಾಚ್ ದಾದಿ ಎವರೇಜ್ ಕುಳುಮೆ ಕುಳೆ ತಂ ಪೆಣಿಗೆ ಮಿದನಿ ಬಂಡೋಸ್ ವಯ ಮೆಸ್ತ ಹೋಗ ವರಂ ಮೊಳಕ್ ಕುಳೆಪ ಅನೆ ಬಾ ಮೆಸ್ತ ಹೋಗ ವಯ ಕುಳುಂತರಿನ್ನ ಎಹಾ ರಂಗಳು ಕುಳುಮೆ अलगोटा में बड़ा फाहा कुरगणी हम टू स्पोर्ट्स के तो इबारत है बड़ा डोमिनेट करो मैं आता हूं ये इबारत फेहमी सुरेश हमने फॉर्म को एक टीम के अड्डू स्पोर्ट्स एंड में पोलिया एक को कोड में एकनी एमी उन्ना नाकामयाब दिमागी एंड में बाडोस टीम एबहुरी बाय बिस्ते तंगड़े आगा को प्ले करने मिस्ते वरा मोला कुले प्रेस आज मिहार अनेका बंडो को बदले मिगने कोनिका फैबा काटे मेरी काटे के स्वरा हुनरवरी वरज जंप है वरम मोला कुले कुडतरी कोनिका के बदले मुझे फार काटे मेरी मिहार अड्डो स्पोर्ट्स मती दादा मिहे के लीडिंग होदा काटे देम्मे सेट कोल्ली बोहड़ा अंकोले नेट मच्छ मिदिये दोस्कें काटे अंगे बोला एटे करवे गोते नुई अति वट्टादेवे गोते बिस नुई ए बोले रनेश ब्लॉकं अरा मेवती बंडोस कोलो वट्टादा पनर दिहे के लीड नगा मिहार अनेका बंडो के सेट आवस में बदलु पुरानी कैप्टन जमाल में फैबनी जमाल फैबा वर जुवान हुनरवेरी सेटरे के अलोन दन्नवानी ईशान ऐ बाटिस कोटो तेरेगा अलोन में मिकियान होन्नवा बाटिस वोलीगे एमएमएस मिकेनी बाटिस एनिया ಅದು ಫತುಲ್ ಅಳವನ್ ಕುರಿಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲೆ ಗೊತ್ತ ಮಿಬಾರಾತುಗ ದೆನ್ ಕುಳುನು ಪೊಲೀಸ್ ಅದಿ ಎಸ್ಆರ್ಸಿಗೆ ಸೆಬೂರಿ ವರ ನಮಲ ಕುಳೆಫ ಎಗತು ಪೊಲೀಸ್ ಸೆಬೂರಿ ಇಂಗೆತೋ ಎಸ್ಆರ್ಸಿ ಯಾಕೋ ಫುರ್ತ ಬುರ್ಗ ಕುಳು ಮೆಚೆಸ್ ವರ ನಮಲ ಕುಳೆಫ ಅದಿ ಏಗಿತುರು ಬನೋಸ್ ಯಾಕೋ ಕುಳು ಮೆಚುಗ ವರ ದ ಕುಳು ಮೆ ಕುಳೆಫ ಅದಿ ಏಗಿತುರು ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಯಾಕೋ ಕುಳೆ ಮೊಳುವೆ ವೆಸ್ ವರ ನಮಲ ಕುಳು ಮೆ ಕುಳೆಫ ಅದಿ ಏಗಿತುರು ಮಿ ಎಸ್ಆರ್ಸಿ ವೆಸ್ ಪೊಲಿಹಾ ಯಾಕೋ ಸೆಮಿಫೈನಲ್ ಗೆ ದೇವನ ಮೆಚುಗ ಕುಳು ನೀರುಗ ವರ ಮೊಳ ಕುಳೆ ವರ मोळु कुळुमे दक्का हवाक फाहा कुरवे ಏನು ಅಂತ ಗೊತ್ತಲ್ಲ ನಾವು ನಿಹಾರ ಅನೆಕ್ಕಾವೆಸ್ ಮಿಯತಿ ದೇವನ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ 16-11 ಫುರ್ತಮ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ ಆಶೆ ಅದೇ ಒಮ್ಮೆ ಸೆಟ್ ಪಾಯಿಂಟ್ ಕ ಅಪ್ ಪಾಯಿಂಟ್ ಲಿಬುನೀಮ ಕೊಮ್ಮೆ ಸೆಟ್ ಟೀಮ ಕ ಅಪ್ ಪಾಯಿಂಟ್ ಲಿಬುನೀಮ ಫುರ್ತಮ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ ದೇನಿ ಏನು ದೇವನ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ ಮಿದೆನಿ 16 ಕೊಮ್ಮೆ ಸೆಟ್ ಟೀಮ ಕ ಲಿಬುನೀಮ ಎಗೊತ್ತು ಮಿಹ ದೇವನ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ अरे फलो अलगोन कुरिन देने गोता मी मुबारक तो ये तो बांडोस वेस बाय मैच तो गोता कोले आधा कुळ में कुळे होवे न में अड्डू स्पोर्ट्स पोलिया को कोले बालिवी रे वे सम वारम मोळ कुळ में कुळे होवे न में पुलिस मिवानी मी मुबारक तो एकी रे एकी वारा कुळे फादी एसआरसीएस मिवानी एकी रे एकी वारा कुळे हे मुमगे सबम करने के मी पुलिस आदि एसआरसी भी साहब अन्न फुर्सत मिली होवानी न में अने बांडोस आदि अड्डू स्पोर्ट्स मिवानी हम हुरिया मैच का गोता का वारा ಎದೆವೆ ಕುಳುಮೆ ಕುಳೆ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಕುಳೆಗೆ ಈಸಾದ ಮಾಸ ಅದೇಗೆ ನತೀಜೆ ಗೊತ್ತು ಅವನು ಧನ್ಯವಾದ ಮತಿ ನಿಫಾರು ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಕೂಡ ಟೀಮ್ ಬೇಸ್ ನಿರ್ಣಯ ಕೊಡ್ತಾರೆ ಅವರ ತಜ್ರಬಾ ಕಾರು ಕೊಡುತ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಗೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ ವಿಷ್ಣು ಅವರ ಈಗ ಕೊಡುತ್ತಾರೆ ಕೊಡುತ್ತಾರೆ ಮಿಗಂದನೆ ಲೆವೆಲ್ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ ಮತಿ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ತಮ್ಮ ಸರ್ವಿಸ್ ನಿಹಾರ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಬರಬಹುದು ಲೀಡ್ ಹೋದ ಲೆವೆಲ್ ಸೆಟ್ 16-11 ರನೇಶ್ सर्विस आदि रंगल कुर्सी विपणवे होते हुए नावस अक्कले अश्वाक वर रंगल अटैक डिफेंस को माते अनेक रघुवीर के अटैक को अनेक अड्डू स्पोर्ट्स लीड फुलापुरम मिगेतनी ಅದು ಬಂಡ ಹೋಗ ಸಪೋರ್ಟರು ಸಪೋರ್ಟ್ ಪುರಮ ಮತ್ತೆ ಬಗೆಂದೆ ಬಂಡ ಹಂಗಿ ಪುರದಮ ಬಗೆಂದೆ का निदार का डिफेंस का पाओ रघुवीर के अटैक डिफेंस को बड़ो के अटैक अश्वाक फादा अटैक पर बॉल फादा सेट को दी बॉल रनेश वर रीच बजादा भी ला दी बॉल है रनेश पुरका फादा यंग हिला दी बॉल फादा एब्लो को नट्टा बड़ स्कोर तेरे फोन वादा आगे
මෙහර බණ්ඩෝහක ෆුර්තම ටයිම් ಔಟ್ නගා මෙවති අශාර 11 මෙහර මෙවති අලුන් දන්නවානේ මේ සෙට් වරප්පොඩ ලීඩ් එකේ බණ්ඩෝස් में कोई ये पता हिला बने नो तो आदिवासी किसे को पुरुष की कोई नहीं हम पुलिस से के एक होता नीसाव दिए रोगा मेती हम आटो स्पोर्ट्स द्वारा कोडो की होदा आद पुरी सेट को वेस हम मिहा हिसाब मेवरु के लीड नगा ओय आटो स्पोर्ट्स सिंग अशार 12 देवन टेक्निकल टाइम आउट दिए रो अशार 12 टेक्निकल टाइम आउट निमिगे दिए रो अशार 12 मिफार में अशार 11 मीडिया सेट निमिगे दिए 127 दे पॉइंट कार को पावनी को आटो स्पोर्ट्स रानेश कैप्टन के सर्विस अश्फाव के अटैक पेरा गोस के अनेक्का इसमें होती अड्डो स्पोर्ट्स इतर पॉइंट लिबिगे नवार 11 वरबोड लीडिंग होदा ಅದರನೆ ವರಬದಾದ ಲಿಬರೋ ಮುಕುರಿ ಅದಿ ಅಶ್ಫಾವ್ ಈ ಬೋಲ್ ಅನಿಕಾ ಸಾಸಿಬಿ ಸೆನ್ಸ್ರಿ ಲಗ್ಗಿ ಬಯಲ ವಕ್ಕಾಯಿ ಬೋಲಾಗ ಸೆಂಡಿ ನೆಟ್ಗೆ ಜೋಡು ಕಮಿ ಕತ್ತನಿ ಆ ಸೆಂಡಿ ಸಿತುರು ಪಾಯಿಂಟ್ ಬಿಹಾರ್ಮಿ ಅದು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಅನ್ನು ಬಿಡುನು ಹಾಗೆ ಬೆಡ್ ಕೋಟ್ पीटर जेही बोल नेटुव जीव बेर मीडिया मेर स्कोर 21-11 वर फसियकों अड्डू स्पोर्ट्स कुलदा मी सेटवेज मी गेंद मसे कुरनी वर आदे रने वर बयादा फुल सर्विस बेर मीडिया गेंद मस बेर मी आदे मिहार सर्विस गोस मी अश्फाग कीवेस वर मोल सर्विस पूरा कुलंतरिए एने की वर मोल जंप शॉट सर्विस पूरा कुलंतरिए वर मोल सर्विस फला हुई के निधि अवस बोल है रने के वर रंगलो सेटिंग ने फला जी बोल डिफेंस नुकुराउन बंडो स्कीम का है यहां में 22 12 अडू स्पोर्ट्स में और 3 पॉइंट सेट निम्म आरिको फ्रॉम में अनुमति दिया गया सर्विस इनोवेटिव जंप शॉट सर्विस पूरा करून चाहिए अधिवेश अडू स्पोर्ट्स के रघुवीर हुरी टेप का है में एनी बंदे वारा बोल एडवांटेज है नो न में रघुवीर बैकवर्ड हुट से अने टीम वारा दत्ता एने की बैककोट में समा कुरी कोट में सहा रंगा प्लेस आगे जंबे का खेरो पीछे वार रंगा बायला जी बोले कुरी टेप होरी बायला जी बोले अड्डू स्पोर्ट्स डिफेंस होरी सेंटी सर्विस डिफेंस कोफा आगे डिफेंस नुकुरे उनगे तो अड्डू स्पोर्ट्स ही बोले पंडोहा का वर मा बार बोल तक विष्णु अड्डू स्पोर्ट्स में अटैक कुरनी की वर बायला मडुमडु उस्तंदन जहादा बोल बंडोहा डिफेंस नुकुरे के मिहार में 23-13 फला के सर्विस फला क्रिटिकल सर्विस पूरा कर दिया और एस पेरोल पीटर हिल बोला दिए बेरा पीटर जी बोला मिहार में 1 पॉइंट सेट निम्मंग 1 पॉइंट बेफा मिहार स्कोर की 26-13 ಈ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಅಳೋನೆ ಹೀಕುರಿ ಗೊತ್ತಾ ಹಿಲಾಫ ಮಿದೆ ಸೆಟ್ ಬಿದನಿ ಎಹಾ ಫೋರಿ ಗದ ಕೊಂಡೆ ನೂನೆ ಅಳೋನೆ ದೆನ್ನೆ ಇದಾನೆ ಈ ಬಂಡೋಸ್ ಎಹಾ ಮೊಳು ಟೀಮ್ ಎಹಾ ಕುಳುಂ ಅದಿ ರಂಗಳ ನುಫೆನ್ನಾತಿ ಅದೆ ಎಹನೆ ಬಂಡೋಸ್ ಪೋಯಿಟ್ ನೋಡಾ ಬಂಡೋಗೆ ಕುಳುಂ ಎಹೆ ಮ್ಯಾಚ್ ತಕ ಹಿಲಾಫ ತಂಗೊಳೆ ಆದಾಗೆ ಕುಳುಮೆ ಫೆನ್ನ ಗೊತ್ತಾ ಮಿ ಫೆನ್ನನಿ ಅಳೋ ಫೆನ್ನ ಇವುನ ಎಹೆನ್ನ ವರ ಮೊಳ ವರ ಕುಳಿಗೆ ಟೀಮ್ ಗೊತ್ತಾ ಕುಳೆ ಟೀಮ್ ಎಹೆ ನವಸ್ ಯಾ ಹಿಲಾಫ स्पोर्ट्स वाला कांगला मुर्गा कुरुते के कुरेगे कुरेगा पार कुरे डिफेंस कवरेज अटैक करे व्हाट इज शॉट सर्विस रघुवीर वर बदादा वर एन वर फसिया को बोल जहा को पार कुरे अड्डू स्पोर्ट्स रघुवीर बड़ स्पोर्ट फेनजी के नोती 30 नोवन गौमी वॉलीबॉल मारा तो फाइनल मैच के देवन सेट अड्डू स्पोर्ट्स को अब कामयाब कोफा आदे फुर्तम सेट निमिगे गोसो वणी फंसविस तेवी हूं अड्डू फंसविस वणस तेविस ने नवस देवन सेट वरबोडु तफात को मेवती अड्डू स्पोर्ट्स होदा मी मुबारक फाइनल मैच के देवन सेट कामयाब को जी के दे सेट में कामयाब करी फंसविस सादन देवन सेट में कामयाब करी आद बंडोस टीम हम गैमस तिमण सेट नुकुन्नेरो इतर बदलता का एकीग नुकुन्नानकमा अलवन में गबो कोरवे ए टीम के बेंच का तिबि कुलुंतरिन के स्वरा हुनरो तजुर्बा कार कुलुंतरिन तहक फाहा कोल्दन जे अदि हम याकीगा ऑफिशियलुंगे गोतुक मितिबेवी ने स्वरा तजुर्बा कार दे
ಕೋಚುನ್ನ ಕೀವೆಸ್ ವರ ತಜ್ರಿಬಾಕಾರದೆ ಕೋಚು ಇಬ್ರಾಹಿಂ ಜಲೀಲ್ ಜಲ್ಲ ಅದಿ ಅಬ್ದುಲ್ ನಶೀದ್ ಅಬ್ಳೋ ರಾಜ್ಯಗೆ ಒಲಿಗೆ ಎಮ್ಮೆ ಫುನ್ನಾಬೂಸ್ ಕೋಚುಗೆ ತೆರೆಗೆ ಹಿಮೆನೆ ದೆ ಕೋಚು ಅದೇ ಮಿಹಾ ಹಿಸಾವ මෙචුගේ කුළුම් කුරිය දියේරු අලවන හැම දෙන්නේනි බඬහුගේ අස්ලු කුළුමෙන් අදිවෙස් නුෆෙනේ එහෙනමස් අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් එමිහුන්ගේ කුළුම් වර බොඩ දක්කව මිදනි එමිහුනකි අබදුවෙස් ටීම් එක ගොත වර බසයි කුරා එහෙනමස් ඒ ටීමුගේ බේරු කුළුම් තෙරියා රග්වීර් ලවා වර බොඩ හුරිහා කුළුම් තෙරින් වෙස් කුළුම මසේ කුරා ටීම් ඒ ඒනගේ හුනරු අදි ඒනගේ තජරිබා වර බොඩුකන් අලවන්න මෙන්න අනේ ඒනගේ කුළුම වෙස් ෆාහ කුරා එහෙන්විම ඒ ටීම් ಬೇಣು ಮಣಿ ಬೊಡ ಏನ ಲವ್ವಾ ಕುಳುವಾಗೆ ಎಹೆಂ ಹುರಿಹಾ ಕುಳುನ್ ತೆರಿಂಗೆ ಮಸೆಕ್ಕತು ಡಿಫೆನ್ಸ್ ಕುರುಮ ಅದಿ ಬ್ಲಾಕ್ ಕುರುಮುಗೆ ಸರ್ವಿಸ್ ಎಚ್ಚಿ ಕುರುಮುಗೆ ಬೊಡ ಬಲಾಗೆ ಕುಳು ಎಗೊತು ನಾನೆ ಬಂಡಹುಗೆ ಟೀಮ ಬಲಾರುಗ ಹುರಿಹಾ ಕುಳುನ್ ತೆರಿನಕಿ ವರ ದಾದಿ ಎಫ್ಎಂ ವರೆಗೆ ಕುಳುನ್ ತೆರಿಕಮ ಬಾತಿ ಎಮಿಹು ಆಮುಗತಗೆ ಕುಳನಿ ವರ ಟೀಮ್ ಗೇಮ್ ಎನ್ನಮಸ್ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ನ್ಯೂ ಬಾರಾತು ಗಿನ ಮ್ಯಾಚ್ ತಗ ಹಮ ಕುಳೆಫ್ ವಣಿ ಅನೆ ಟೀಮ್ ಎಗೊತು ಕುಳುನು ಕಮುಗ ವಿಯಸ್ ಹುರಿಹಾ ಕುಳುನ್ ತೆರಿಂ ಬೇಣು ಕುರುಮ ಬದಲುಗ ರಘುವೀರ್ ಲವಾ ಗಿನ ಕುಳುವಾಗೆ ಏಗೊತ ಅಳವಣ್ಣ ಮೀ ಫಾಹ ಕುರವೆ ಎಸವಕಿ ನಿಜಾರ್ ವರಮೊಳು ಹುನರುವೆ ಕುಳುತಿಗೆ ಕಮುಗ ವಿಯಸ್ ಏನವೆಸ್ ಬೊಡ ಮಿ ಬಲನಿ ರಘುವೀರ್ ಲವಾ ಹಮ ಕುಳುವೇತೋ ಅದಿ ದೆಂತಿಬಿ ಬೈ ಜುವಾನ್ ಕುಳುನ್ ತೆರಿಂದೆಸ್ ಬೊಡ ಬಸಕೆ ಮಿ ಕುರನಿ ಹಮ ರಘುವೀರ್ ಲವಾ ಕುಳುವಾಗೆ ಏಗೆ ನತೀಜಾವೆಸ್ ವರ ಕಾಮ್ಯಾ ವರ ರಂಗಳು ಎಮಿಹುನಂ ಎಮಿಹುಗೆ ಹಮ ಗೇಮ್ ಪ್ಲೇನ್ ವರ ರಂಗಳ ಮಸೆ ಕುರಾಕ ಅಳವಣ್ಣ ವರ ಬೊಡ ಫಾಹ ಕುರೆ ಮಿ ನಿಮಿಗೆನ್ ದಿಯ ಝೋನ್ ಲೀಗ್ ವೆಸ್ ಅದಿ ಮಿ ಗೌಮಿ ಉಬಾರಾತು ವೆಸ್ එනමස් බණොස් ටීම් කුළුණු මාලේ ලීග් ආදී ගමි උබාරාතුගේ බොඩ බේරු කුළුන් තෙරින් එකණි කුළුමුගේ බදලුග හම ගින කුළුන් තෙරින්ගේ බේනු ඉපහ වාක පාකුර එනමස් මී ෆයිනල් මැචුගේ අදි මිහා තනක එන්වෙස් කුළුන් තෙරින් ෆරාතු මා එදවේ කුළුමේ ෆිනිෆා නුවාකම අලවනේ වර හිතාමයක දන්නවා ඒ බණොස් ටීම කි මි ෆෙම්වරුව කුලේ වරුගේ ටීම් එනු එවර මා මොල කුලෙෆා එක සාබිතස් කොදිවා ටීම් ආද නිමිගෙන් දිය සෙට් ಗ ಅಡ್ಡು ಸೆಟ್ ನಿಮಿಗೆನ್ ದಿಯ ಇರು ಅರುಣ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇನುಂಬೆ ಫಲಾಗೆ ಕುಳುಂ ಫಲಾಗೆ ಅಟ್ಯಾಕ್ ತಕುಂ ವರ ರಂಗಳು ದೆತಿಂ ಪಾಯಿಂಟೆಂ ಹೋದ ಲೀಡ್ ಫುಳಾ ಕೊಲ್ಲಿತಂ ಫೆನಿಗೆನ್ ದಿಯೈ ರಣೇಶ್ ವರ ರಂಗಳು ಸೆಟಿನ್ ನೆವೆ ಸದಮುಂಗೆನ್ ದಿಯೈ ಆದೆ ಅನೆಕ್ಕಾವೆಸ್ දෙවන සෙට් නිමිගෙන් 3 මිනිට පහු දෙටීම කුළුන් තෙරි මිනුකුති පතල අලවන්න අදි පහ කොල්ල බේනු මේ සලීම් ඉගෙත අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් ගේ ಕೋಚ್ සලීම කි මේ ගෞමි උබාරාත් තවග වර තජරිබා ඉගෙත වර කාමියා බෝදාවා ಕೋಚ್ ಕ ವಾಚ್ ඒනගේ විස්තුමා අදි යාලා තුන්නානේ විකක්තවග වර ගමන අලවන්න ආද අලවන්න මෙන්න සලීම්ගේ ඉන්ටර්වියු අලුවෙම වණි මේ උබාරා ප්‍රතිගෙන් මො බෝරින් බේබි ඉන්ටර්වියු කෝ සලීම් බුදුවාහ වණි දිමන්න මිනුකුන්නනේ මම තට්ටට එනුන් එකස් කොට නෝන්නානේ උත්තරේ සමනුන්නානේ ඒකට ඒක වර ගමන සාබිත් කොද්දේ වෙහෙනුද එක ආම විහාතන මෙවති සාබිත් කොද්දීප ආද මෙසෙට් එකෙන් දාන ගොතෙන් අලවන්න නැක දන්නවා කන්නේ ගහනවස් මෙසෙට් නිමකින් දිය රහම් ගාස් මෙවති අඩෝ ස්පෝර්ට්ස් වර්ණවල කාමයාබ හොදා තිරිස්නෝ නෝමි වොලිබෝල් බාරාත් ෆයිනල් मैच के प्रथम देशट होदा वाटोस के अटैक अनेक पीटा के अटैक को केम्योति पॉइंट होदा रघुवीर वर बयाला सेटर मी बट्टारी बोला सीटा बटोने जहार बोला राणे डिफेंस पूरी पड़ा बयाला बट्टारी बोल बेर मिलिए आपको देखा अड्डू स्पोर्ट्स क्लब उंदनी रघुवीर नु ने को तेरी वर बयाले इसको बिना बोले तो देखो रघुवीर का बड़ा बेटे को लोग करो है इनका वर रंग बयाला इस रघुवीर लोग जैसा आला एने मच्चन करा पेने ब्लॉक मती उन्नता बयाला आसु जैसा अभी दुबारा එහාව පස්සිය කොන් රග්බීරු මි කුලදනි යා ඉලාෆා බනොස් කුළුන් තෙරින් තකල මඩු තිරේක වවන වර පොර ෆාන කුරේ මේ ෆයිනල් දෙච්චද ආද කාටේ මොනිකාගේ බදව කුලම මිදනි කාටේ බනොස් ඉක්විස් ලබුනේ මේ බාරාදුගේ එවස් මෙච් එක ආදී නුකුරා බදලෙන් ගයි කුලම බාරුගා බදලට කුරුම ගොඩිය සෙට පසාරුගා මොනිකා බේරු උනතනේ මනේ ආදී මේ බාරාදුගේ එවස් මෙච් එක දෙලිෆයි දුවේ टीम के कुल तक डॉक्टर होने की कहा ऐसा मैं सालों दिल्ली में पुरानी ना मानो आगे सिक्योर फोर इधर को ये फाइनल में सिक्योर फोर इधर को आने के बाद बड़ा होती है सेमीफाइनल में बहुत दूर का बात है दूसरे से जो कैसा है दो फाइनल में सिक्योर फोर इधर का करके आने
රගුවීර හෝ මිදනි ඒනගේ හුනරු වර බොඩ දක්කමුන් එන හෝ බලාලා වට්ටාලම එන බලාලා බ්ලොග ජසා දුබාලම අදි කොට බාර සුදුම අදි උරියා තුමේ සේන කරමුනේ බදේ අද පදාගේ සර්විස් අතු කොස්නා දිනේ වනස්තේ ඉස්මා රනෝ කාටි බෝල ආසි වර නගලා ස්වර්ගාස්වති රගුවීර බලාලා දී බෝල අම බ්ලොග ජසා මිදුම් බාලනි එනේ හම එප්ස් කමෙන් නූනේ මුණා කහගොතක එන කුලම මිදණියව තිම් බ්ලොකරියස් බ්ලොග ජස්සාව දුබාන නෝනියම් කොට වට්ටා ෆෙලිගසායනි එනකි වර බෝල් කුලන්තිරික නේන අදි හමලා මිස් මිතුගා සාමිකෝ මිදණි එනකි මා ඉස්කෝල විදුව ස්කූල් තෙරිය නෝ එනම එනගේ ජම්ප් හයිවේ පයිනගේ විස්තුමා ඇචි රමල කොමු එන එගොතක ලෙවි සාජිදව හිල්ලා බෝල නිසාර් බ්ලොක්පුරි බෝල එකොලොන් බඩොස් ඩිෆෙන්ස් කෝ ෆානිකාස් මේක රගුවීර හිල්ලා දිව අද රගුවීර ජී බෝලේ සනක ඩිෆෙන්ස් කුරි කෙරෝ පීටර් වට්ටාල් බෝල අනිකාස් බි අඩු ස්පෝර්ට්ස් ඩිෆෙන්ස් කුරි ඩිෆෙන්ස් කෝ ෆානිකාස් අඩු ස්පෝර්ට්ස් ආද දෙන්න වර නරෝ රෙඩි එකේ දෙකොලොන් ඩිෆෙන්ස් කෝ එතේ කෝකේ වර දිදු රෙඩි එක කෝ මේ බඩොස් වර කොයිම පොයින්ට් එමි මෙහොදි දර ස්කෝ කිදිනේ නතර සෙල්ක මීන හිසාබ ස්කෝ වර දාදි එක වරක මිදණි දිනේ නතර බඩොස් की सर्विस करनी करो बड़ो हो गए सारा रामा पूल में खेली के बीच डिफेंस में ब्लॉक में आदि टीम में मुड़िया को तेरे गुड़ी के कोल को सारा बड़ा पास करो अदु स्पोर्ट्स से सब रामा में से पूरे नंबर इसको पॉइंट भी हो बड़ो यार करो मकरवा पीछे के जंप सर्विस अदु स्पोर्ट्स के कोर्ट को फिनिश के पूरे पॉइंट होगा आज बड़ो को मिहार सेटर ककुलम मगेंदनी बाटिस जर्सी नंबर 8 निशान वर जुवान वर हुनर वर सेटर आज ईशान कुलंगरा टीम के कुलुन तंकोले अवस कोप भागम पाप दंजे बीटा वसे गोतु तंकोले अवस बोले पेरुन जहां यार फाइनल मैच में बड़ो सोच फुर्तम लीड हुई तो भी फाइनल मैच में एक पॉइंट के लीड भी होदी फाइनल मैच के तीन सेट का अदु स्पोर्ट्स देशट बेंगस होगा नार को की वाहे नतरे पीटर सर्विस पीटर जंप सर्विस इकोनी दे सर्विस अदु स्पोर्ट्स रिसीव नुकुरेगे मेति एमी उन्न दे पॉइंट दी सेट होदुमुग निशानक पहरक वेदान बावे लीड आदे अदु स्पोर्ट्स देशट लीव एकम करियस आदे हेनम स्टेप दन्नोड वाहक पुरी मराले उनी ए पीटर कुरी सर्विस बेर मिदिये इगितो अयोने ही कुरी एन अनिकास डबल सर्विस एको बंडोस के मित्र 4 गड कुरी कम पुराणकम हेनम एनगे सर्विस बेर किम सर्विस आदे साजिदुग वारनगलो एटेक एंगेतो मिहार मैच के 4 उदयवरक गद मिहार स्को अनिकास मोती हाय फहे आदे फतुल देम फहा कुरे गोता अलोना बस लफा कुरे एंगेतो मिमेचुगे लीड मिहा हिसाब बंडोस होदीम मिमेचुगे 4 गदवे दान कमं एई बंडुगे कुलुंतेरिगे हुनर एबहु एहे मिमा इनमे निजार जी बोला ब्लॉक कुरेगे मिहार मेती अदु स्पोर्ट्स की होगा जेही बोल इंगे तो वरा रंगलो ब्लॉकेट निजार अभी हिलबे निकुरी දෙමෙ සෙටින් වෙස් තංකොලේ නට කාර්යයෙන් හියෝනි සාජිත මා බොඩ පොතේ බෝලෙන් හදාදෙ නේ ෆුර්සතේ වෙන ඔලිබොන අනෙක්කා ස්කූල් මුග තරෙන් අශ්වාගට නොදි සොෆ්ට් බෝකේ කො බෑබොල ගෙනස රගුවේ රටේ කුරි බෝල ෆුර්ත වර්තෝ තමාලෝන් මෙන්න ලපා කරේ නේ රගුවේ කුරි පහ කො දෙවත इंगे බණුගේ සෙටින් අලෝන බස් මේද ඔබ පහ කුරේ මුලින් රංගල තන්තන සෙටු නුකරගෙන දාතන් අද සෙටින් වයිපරමා නෙටා කාර්ය නෙටා දුරවාගම සෙයි कुरिया दिया बेचता होगा इंडिया दिया बेचता होगा माँ बड़ा पहा कुरे फर पूरी कंपनी का मूवी में फाइनल मैच वालों ने एकदम पहा कुरे उन्हें अभी वालों ने धन्यवाद साजिद काटे के सर्विस निजार वारबलाला जी बोले नोडस कुलुंतरी ने डिफेंस कुकुरवनी निजार मिसेटुगा तंगोल गिना इटे कुरा का पहा कुरेवे फाइनल मैच के थिम्मन सेटुगे फुर्तम टेक्निकल टाइम आउट आशे हते मिहार अड्डू स्पोर्ट्स आशे पांडोस रिक्रिएशन क्लब हते
තිරිස් නොවන කෞමි වොලිබෝල් ඔඹාරත් ෆයිනල් මැච් කුරියත් දායර අඩ්ඩෝ ස්පෝර්ට්ස් මිහාර මෙවනි දෙසෙට් කාමයම් කොප්ප අද බාන්ඩොස් මිසෙට් හෝදු මට්ටක ඉතුරු රේවුන්තරහව ඉතුරු හිවර්කෝ වර මසය කුරාතන් ෆෙන්නම අලෝන් මෙන්න මිදනි එගොතුන් ಸೆಟಗೆ ಬದಲೆ ವೆಸ್ ಗೆನೆಸ್ ಬಾಟಿಸರ ಟೀಮ್ಗೆ ಕುಳುನ್ ತಂಕೊಳೆ ಅವಸ್ ಕೊಫ ವಾಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂಜೆ ಅದ್ಮಿಹಾರ್ ಫುರ್ತಮ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ ಮಿ ಸೆಟ್ಗೆ ಫುರ್ತಮ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ ಫಾರ್ ದ ಟೀಮ್ ಕುಳುನ್ ತೆರಿ ಮಿಸ್ ಕೋಟ ಮಿನು ಕುನ್ನನಿ ಅದೇ ಸೆಟುಗೆ මිහා හිසාබන් යාර ස්කෝ දාදි එවරකෝ බිනඩි අසෙන් හතේ මිහා ස්කෝ කිමාර බති බඩෝහ අනිකාස් පොයින්ට් හොද chance දීප ඒ අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් के सर्विस दीरो අස්පාග් ගති හම පොයින්ට් හොදා දීප මිහාරු මි ගොලි කුලේ සිස්ටම් මිවාගොතකි सर्विस කුරා ටීම වරේ එකේ කුරන් තයාරවා ටීම මි පොයින්ට් හොදුගේ ඇඩ්වාන්ටේජ් බොඩි එන්න මේ सर्विस කුරා ටීම වෙස් පොයින්ට් ලිවිදාන ඒ මිහාරු මි කුලනි පව වොලිබෝල් කම වාති बार सोने जाएगा दुब्बा एशिया ए અને એકે કુરા ટીમ ની બે પોઈન્ટ કવાત આદે રોટેશન 4 ટેક કવડી રેફરી દકોણી આદે લિબરો તંકોಳೆ ಲಹುಂ ಎರುನಿ ಕಮ રેફરી ની દકોણી ન્યામತಿ નુવેંગ અશે અડુ સ્પોર્ટ્સ નુવે બંડોસ રિક્રિએશન ક્લબ अशे रणेश अड्डू स्पोर्ट्स के कैप्टन के सर्विस अदे बंडो हल्ली वरबोड़ दे रहे हैं अणे अड्डू स्पोर्ट्स मा बुरा मसिकते नुको हल्ली पॉइंट है नहीं एंड मैच अणका मेवती कुरिफा कुरिगोता बंडो एटे कुरन चांस लिफा अदे रिफा वर बाला वट्टाई एंड मैच अड्डू स्पोर्ट्स डिफेंस को दे ब्लॉक देते रहे रघुवीर एटे कुरी स्कोर की ये मते अड्डू स्पोर्ट्स ये सर्विस मणिकास्मती बंडोह मेटे कुरा चांस लीबा आदे तिरी तिरी दुबाल बोले पीछे जहागे मेवती अनकास बंडोह इतुर पॉइंट है होदा आदे अनकास पीछे के वरंग अवसेटे के मुखनुनी तंकोळे तिरी तिरी ಎಂಟನ ಕಾರ್ಯ ದುಬಾದಾಗೆ ಏನ್ ತಂಕೋಳೆ ಅವಸ್ ಕುಳು ಕುಳೇರು ಲೊಕ್ಕುರ ಟೀಮ್ ತಂಕೋಳೆ ಒಂದೊಂದು ನಿವಾನೆ ඒ ක්‍රිකට් එක බස් බ්ලොක් නියක් තයාර වෙප අනිපේර දුවාද බෝලේ බස් ක්‍රිකට් එක ලෝකන් අර කුළුන්තරිය දාම් මසේ පුරාරු තංකොලේ ලස්වනි එහෙම වීම අවසෙට පුරා ටීම් එක තංකොලේ ඇඩ්වාන්ටේජ් බොඩවනි පාර ටීම් බ්ලොක් වරා හොවා රගුවීර ගෙට එකේ බන්ඩොස් ටීම් බ්ලොක් පුරා වේ ගොතෙන් නොයි රගුවීර ගෙට එක වර කාමයාබ් කො මෙ පෙන්නනි තම සෙට් ගේ මිහා හිසාබ 11 නොයි के सर्विस आधे ही बस पूरी सर्विस नेटा में दिए नेटा को उसके आने का इसमें इसको कार्य पर गिरेंगे 11 आधे रिसेट हम मियां हिसाब देर उसमें इसको दाद एक बार देर पूरी सेट तक का खिलाफ बंडोस के संकोले कुलू नगर को 4 इयर्स घर को बिदनी आज बिहार में चढ़ के अड्डू स्पोर्ट्स एटे पूरा चांस ली पे रघुवीर पूरी हुरमे रघुवीर वरबादा होंगे तो पीटर के बेर फरातुन कना फरातुन जी हम डाउन द लाइन कोट फेमस आएगा रघुवीर में पॉइंट होड़ा दिनी अड्डू स्पोर्ट्स मेदु मेचप बदारो हम एन्न मोलक पुरे तिनी हम अलवण भी पहा कुरे नि हम रघुवीर एनके अटैक त 100% हम कामयाब है देने विधान नहीं वर बदाला वट्टा अलुमा कचाउ दुनिया कोट फेमस आया हम पॉइंट होड़ा ಅದು ನೋಡಿ ಟೀಚರ್ಸ್ ಕಾರಣ ರಘುवीर का अपने अच्छा होड़ा अनेका पीटा है वरत तिरतिरको नोट पड़ी अंगिल्लादे बोले वरा बड़ा पहा कुरे मेदु पीटा ಇಲ್ಲ ಬೋದ ವರ ತಿಕೋ ಇಲ್ಲ ನೋ ಏನು ಅದೇ ಪೀಟಾಗೆ ಜಂಪ್ ಸರ್ವಿಸ್ ಅಡಕಾವೆ ಇರಿಫಾರ ಸೇನೆ ಫಾರ್ಮ್ ಪುರಿ ಸರ್ವಿಸ್ ಬೇರೆದಿ ಬಿಫಾರ ಏನ ಪುರಿ ಸರ್ವಿಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಹೋದಾಗ ಇದು ಕೋಟ ಹಮ ಪುರಿ ಸರ್ವಿಸ್ ಆಸಿ ಬೇರುಕಮ ದೂಕೊಲ್ಲನ್ ದುದುಕುರನ್ ಹೆ ಮುಟ್ಟ ಅದ್ರಿಗೆ ಕದಿ ಯಾರ್ ಸ್ಕೋ ಮಿಯಾ ಹಿಸಾಬ ಮನಕ ಹೋತಿ ಎಪರ್ ವೆಫ ಬಾರ ಬಾರ ಖೇರೋ ಬಿಫಾರ ಸನೆ ಪೀಟಾ ಅಡಕಾವೆ ಸರ್ವಿಸ್ ಬಿಗುನಿ ಪೀಟಾಗೆ ಜಂಪ್ ಸರ್ವಿಸ್ हम कुरीफार होता पीटर देवने कुरा सर्विस निधि यानी का विश्वले एंडिमा इंडस्ट्री मसकत का मिला अडू स्पोर्ट्स में तो पॉइंट गेम स्कोर की 13-12 रघुवीर के सर्विस रघुवीर टेक्निकल सर्विस में करे पीटर या अशफाक पूरी टेबल होता बाकी मिहिलाल दिनी काटे जी बोला ब्लॉक वेगे
බොනස් කෝටුක ෆෙනිජේගේ මෙවති අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් ඉතුරු පොයින්ට් හොදාන අද මී මුබාරා තුගේ කුරින් කුලවුණු මාලේ ලීග් මෙච් තවුග අස්ෆාව කුළුන් මුබාරතු කුරි මෙච් තවුග වර බොඩන් අලවන්න මෙන්න ෆාහ කුරකින් දිය එනගේ එටේක් තක එනගේ ඩිෆෙන්ස් තන් අදි බ්ලොක් අදි සර්විසස් වර බොඩ ෆාහ කුරවුන් ඒ මුබාරා තෆහු අස්ෆාවගේ කුළුන් දෙස් කොම්පස් වරක ඩව්ටේගේ දිය තන් අලවන්න වර බොඩ ෆාහ කුරකින් දිය කොම්පස් වරක එදානේ බදිය උලිනි කමස් ගුණියා එනක ෆෝම් ගෙල්ලුනි කමස් අනෙක්කාවේ අස්ෆාවගේ මිස්ටේක් ಹಿಂದೆ ಬೋಳ ಎಂಟನಾಗ ಜಿಗೆ ನಿಗುಣಿ ಅದು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಫನರ ಬಾರ ಕುರಿ ತೆನೆಗೆ ನಾಮ ಅಸ್ಫಾಗ ಕುರು ತಂಕುಳೆ ದಕ್ಕನ ಬಾರ ಅದು ಸೆಂಟಿವೆ ಸಡಕ ಅಭಿಗ ಮಿಸ್ ವಿಕೆಟ್ ಯಾರ್ ಮಧ್ಯೆ ಬೋಳ ಬೇರೆ ಗೋಸ್ಗೆ ಮಿಯೋತಿ ಅದು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ನಿಗುಣಿ 16 ಬಾರ ನಿಹಾರ ದು ಫಹು ಸೆಟುಗೆ ತಿಮ್ಮಣ ಸೆಟು ಮಾಫ್ ಕರವಾ ತಿಮ್ಮಣ ಸೆಟುಗೆ ದೇವಣ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಟೈಮ್ ಔಟ್ 16 ಬಾರ ನಿಹಾರ ಸ್ಕೋರ್ ಕಿ බඩෝගේ කෝච් ඉබ්‍රාහිම් ජලීල් එබ එකින් පුරවා සර්විස් ලගුවීර කුරි රෙෆරි කහිමන් මුස්ලිනීහේ එනේ රෙෆරි නිමෙරි ඒ රංගල සර්විස් එකම आज मिहार अनेक कास मोती देवनो टेक्निकल टाइम आउट 16 12 परतों टेक्निकल टाइम आउट ओमे सेट टीम का आशे लिबुनी मी लिबनी देवन टेक्निकल टाइम आउट में सेट टीम का 16 लिबनी में लिबनी और टेक्निकल टाइम आउट के एम मिनट अफ हो अनेक कास दे टीम कुलुन तरी कोचुंगे इरशाद एकीगा ओटंग एरवा में तैयार वानी मिहार में होती फाइनल मैच के तिम्मन सेट के अनेक कावेस अड्डू स्पोर्ट्स सिंह वर रंगड़ लीडिंग होदा पूरी होदा 16 12 सर्विस रघुवीर मणमणु अंकोल गुड़िया में सर्विस कोल्लनी निफार अनेक कावेस ईटा अंकोल बार फाद सर्विस ईटा रिसीव करना वर रंगल अटैक को एने की आम को मिगुता हम ब्लॉक में जहां दुबारा वर मोला अटैक पूरा कुलुंदिरे हेनुगा माले लीग बिना मैच तो गए लगे अटैक हम बिना कुलुंदिरे बिना टीम तक वर बोर्ड अच्छा वेब मनी डिफेंस पूरा में सेम में न्यू बार आ तो बिना मैच तो आसपास को माबड़ का फाल कर करे आज में रघुवीर वर तंगला रिकॉर्ड निला बोले मनो के गोल करे फिनिश है मनो वट्टा आएगा जो तीन पोटे होदा मियार अड्डू स्पोर्ट्स सदारा मनोस मियार भी स्कोर दागो तो नहीं होनी अड्डू स्पोर्ट्स वाला फंसे का मैं को भी पाहोवेरी और बार आ के चैंपियन का होड़ में भगवती के बोले ये मुझे पता होगा आज में लीड उड़े वतुन्ना टीम ये टीम के पुलुम बदारो अड्डू के पुलुम तंकले बसे हम पॉइंट होदा कम फाहा करवे हेन्ना वेस बंड होगे इतर पॉइंट का एकीगा सात सतारा बंड हो साजिद सर्विस ओना अदिस भी पूरा नहीं तो बंडस पूरा फोर इगा तो पुलुम ननो को बोला सेटुवे सोदान कम नहीं इना बेलुन तेरिना अभी ओपन अवे फोर इगा बेचका नी मैच हेड मट्टका और रंगो डिफेंस है तो देंगे अड्डू स्पोर्ट्स को रंगो ब्लॉके अनेकास मती बड़ा पॉइंट होता चांस लीफ और माडको बोले आज मती अड्डू स्पोर्ट्स इतना पॉइंट होदा सेकंड फोर अनेकास को गलवेजे सपोर्ट के अडुएस बदवेजे यार में जिसको फनर सतारे बदले साजिद के सर्विस में सबले जो रेडियो का फाउ और बाडोस पॉइंट होदा एक पूरी कुलवनु देशे टू गबेस को मिया हिसाब दिए मिया कार्य करता हुए एंड में प्रथम सेटू का वकी साहब को सेटू के फाउ कोलो अने का बंडो सारा फोरिया को मते को सेटू और गाने को मी स्कोर्स वाला कार्ड को एंड में इनके दिए सेटू का स्कोर वाला बोर्ड मीरे का को अड्डू स्पोर्ट्स होता वाली सेटू का एंड में यार स्कोर भी होती कॉर्नर सतारे इसको बगल में हो गया वैसे का तो इधर दे पॉइंट होता लीड में होती तब पूरा पूरा सर्विस करो सर्विस करो मैं तैयार हो मेरी साजिद की द्वारा मोर सर्विस करो आप लोग करिए रोड सर्विस से साला आज निजार जी बोल अशफाक अशफाक जी में बेर जी लोग जी में बेर जी में सब में थी अड्डू मिहार स्को अशार फनर स्को मिहार में थी अशार फनर 3 पॉइंट के लीड अने कैसा अड्डू स्पोर्ट्स में मिलेगा निजार के
float service jump float service asfaga mihilaldini addu sports service ade addu sports anika defense koffa fala madu jahangodu bola hetuga jehuge sabu goti bandoha point and lifa deka economics tamara aadage effect ke puri addu sports ke sama defense udara sabu hetu pure vege dia bola falaya vege likawa pura hodu bandoha goti point and lifa ade miset pe nivigen ediye deti point of bahayru addu sportsing deset libi adi miset goes 8 le for them kannege nankole maseha gotaka e point ta nagam masay purave ekam paha purave ehen naves me point raguvir pahata back court an hillada ituru point en hoda me oti lead team point fula koppa ade demme alwanes wara boda paha kurone ege to raguvira tankole badun hillika nizar lavva adi fala lavva tankole gena attack kurega ehen names emihun ama addu sports side out ekolla benu me raguvira hillage emihun side out kolli ege to eha awas fasiya kon emihun mimechuga kulemu mi dani ade mihar meti time out addu sports ke time out amaf kurava bandu ke time out ade mi set ke furatam time out menagi nawar 16 bandos me time out of anekas deti mukulun terin kota menokunnani deti mukulun terin kota nokunnairo final match ke timmana set ke lead moti anekas addu sports naga sports में और डेढ़ मनी अपॉइंट बारह चैंपियन को मोदमा यूएस का स्कोर दाखवा वजह अभी बंडोस अरे निजार वार रंगो डिफेंस कोफा नहीं लादिन अने का राघवीरा इनमें पीटर जही बॉलर ब्लॉक को जीव दाने को निजार अरे पीटर अने का बायला व कोर्ट में मेगा में वटाली मनमडु वटाली स्कोर में सतारा नवारा इन मैच में यार अड्डू स्पोर्ट्स में यार नोटी अटैक को चांस दिलीफा adi ragviga suri kuri teguwa hemi memi una wara bodu advantage ka baane ragviga wara rangal desire ragviga hindi bola lokuga jassala hami duwali ragviga wara bola kulamu ebade mi final me ka hasako ms mission duwe bunnes semmer angalwane ena hama 100% kamyab ko midani ene receive karne defense attack block huriya ko me sena ka boli adi hilabe jump shot service peter hindadi bola peter madu wattala muni anikas addu sports recover koffa ragvira hindadini ragvira yes madu jahage marano seti kanu ade ragvira yes mara mate ekane hendame se bola muneguni niharme kisko asara vissa badal vesa ragvira mara super kura wara mate kura team ek ko kule ko keriye ayna tampi ade ka dete kura chance vifa what is full service eta media imean hote 41 ashara igeto ade miset ka wara mohim hisab ko mi service me gelloni what is service amaya ki ka bado aneka seta badapurani what is baba captain menopati jama ade addu ge service addu ifada nekas आज eta wara ranga bala ji bole addu sports defense likuroni sajida ki ekha bola wara mola jaha kunteri emuda tankole avas attack to ka sajida ki wara mola attack pura kunteri kole tiri ko avas ko ida singa aneka ragvir ke attack kore bola to ka jiba dani ko ragvir kura hama attack ekgode semiuna defenses nukuraveni ka aluna ko temme sadame kurave to is mase pure ashwag filman arab ka bataka enna to jassade bola je referee ayfara nege kaala bola mes nurigin laga jo pa kurave ade ragviruge technical service endi wara bayala miji bandoge endi shot pae wara rangala miji ingeto na score ki 22 me ragviruge suri ekkotuga endi bando service kuram susat bifa bando sendi service kurami adines misetu hama bandoha itura hivar kolla mase kolla nikon genevidane ei nihar score ki 22 sports 22 Indian slow service banawa kuri enames gotu ragvira hilla ragvir geni ekkotu ni bola bando hota defense nukurawunu mige kurim manu sebur ingeto efembara hama eha wara jaha bola team defense wara rangala ko feko ni final match ga ingoda mige ma bodaka defense
kurvetane mufene algon menna kare Peter Jehi bola hanikas addu sports ki defense kuri ki Raghuvira hilla di bola alonu Jehi bola alonu defense ko hanikas Banos warnalo defense ni kuri Nizara hilla bola wara rangala mije ingeto Jehi bola ati ekka point ka ingeto addu sports ekka point me har me bedu mani Gomi Mubarak champion ka hodo ade vi service bandahuge paradu ekkonavais mugene me Mubarak purin kurume me final match ko video nammo aadare kurume kulamun daaka me fengani he alilafa addu sports wara bola wara rangala kulamun daaka paagure ek natija gotu score me arnoti service vi Mubarak ge ade 30 run Gomi Mubarak champion ka hodo ekka point ka vefa ade Sajid Jehi bola bera diye ade Divarajyege 30 movana Gomi volleyball Mubarak champion kan addu sports mihodi wara fasiya kamay konne algonne denneni Faisal Jumhuriya wade tatta kulave volleyball Mubarak midiya harwes kamyab kuri addu sports ade miya harwes mi kamyab kuri addu sports ade wara boda marhaba addu sports Surya kulunterina aufshalum kuri masakkatum kuriya support unge hipara ekkon mi kamyab kuri addu sports ade addu sports mi kamyab hodiru addu sports ke coach kam mehun navi Salim addu sports midiya harwes champion ka hoda mihar champion ka hodumu anekka addu sports 30 mil kurumuga fursat itura fulawege midiyai Salimaki his club of west 30 mil koddin adi victory sports club mil koddin iruwes e team ge coach ka hunnavi coach ad Salim mi hodi fahoro er kamyabiya ekiga 30 movana Gomi volleyball Mubarak ke champion kan hodi addu sports wara boda alonu marhaba dannawa ade Banosves Mubarak ge hodi kamyaban adi miha hisabu final guys kuri hivara wara boda ane marhaba adi hivarus den e mihum mes wara hivara yak mase kuri enames Mubarak ge kurin kulawun match taka hilaf final match ga ha rangala nukulawun sababun emuna mi match gelligen mi diyai ade Banos recreation club ki 30 no Gomi volleyball Mubarak ge runner up team ade mihar algone mi mase kurani Banos recreation club ge coach Ibrahim Jalila badal kolle to Ibrahim Jalila ki nimigen dia Male League champion kam Banos team hoda din coach adi mihar algone mi badal kolla wahada ka mi oleni Mubarak ga champion kam hoda nukume adi mi libunu natija deterega kiketo adi algon mihar ade algone mihar mi badal kollani Mubarak ga wara rangalu molu kulume dekki Banos recreation club ge coach adi mi Mubarak ge runner up team ge coach jalla miedu match ga algone match feshuni suremves ma edeve kulume kuleni konne fenifaka no addu sports unge Mubarak ge kuri nimunu match to ga wara rangala wara mola kulu wakan fahakoy kineto mied midimavi algone boda hevane match start kurisere addu sports ge ami Raghuvir Rane Bodnizar as a final ge Colombi quality ge emi hoye wake evara lead naga kolen den algon team ge setavers den ade algon team gane me as for bear kolon terias as Raghuvir me naga wara lead nunagati algon na dannawane eha ek score tapaton ghost emi hoye lead ekinagene ade wara rangal wahaken adi ege itunu algon na wara boda faha kure mi Mubarak Europe gene dekulun teringe kulun mi Mubarak adi Mali League feshunir wara boda faha kore deko mi final match go tankole dakkon mi hunge performance fenu hen algon menna faha korone e vedanto mi algon boda danana mi far algon genona me demi hun ekal mi India mi hun hen eha boda kare ekada komme hen molovias balivias den mi hun hama goto e kulada tibane e boda me Raghuvir me wara boda team hivvarde wara boda kiya dana ka amilla ine wara boda amille zimma naga kola tan pena den
අලුගොන ටීම් දෙමිහුගේ එහා වර නොහර ගෑමස අදි මේ මුබාර ෆෙරුනිස්වර මුල් ටීම් කුලති කන්නේ ද බඩස් ටීම අස මේ නිමිගෙන් මුබාර කාමයව දෙ මිෆහරු අලුගොන හිවන එමිහුන් අස් දිවිහින තන සෙවර නොවි හේ අද නමස්ති කුරවි හිවර අසර බහ සාබස් දෙමුන් ආදි කුරියන් හුරි මොරාතක කාමයාබ එදමුන් වරබඩ ශුක්‍රියන් ගත අලුගොන මේ අලුගොන මිහාර මේ බද කොල්ලනි රයිසුල් ජම්හූරියාගේ වාදක තට කුලවණු 39 ගෞමි ವಾಲಿಬಾಲ್ ಮುಬಾರಾತ್ಗೆ ಚಾಂಪಿಯನ್ ಕಂಗ್ ಹೋದಿ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ಗೆ ವರ ಫಹುರ್ವೆರಿ ಚಾಂಪಿಯನ್ ಕಂಗ್ ಹೋದಿ ಅಡ್ಡು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ಗೆ ಕೋಚ್ ಸಲೀಂ ಇಂಗತ ಸಲೀಂ ತಿಹೋದೇವಿ ಕಾಮಯಾಬ ಫುರ್ತಮಾನುಸ್ ವರ ಬಡ ಮರ್ಹಬಾ ಐ ವರ ಮೊಳು ಕುಳುಮೆ ಮಾಲೆ ಲೀಗ್ ವಾಕೇಕಿ ಝೋನ್ ಲೀಗ್ಸ್ ಅದಿ ಗೌಮಿ ಮುಬಾರಾತ್ಸ್ ಕುಳುಮಂಗ್ ಆಸ್ ವರ ಫಸಿಯ ಕೊಂಡೆ ಅಳಗೊಂಡು ದಣ್ಣವಾಣಿ ಮೇಲೆ ಚಾಂಪಿಯನ್ ಕಂತಿ ಹೋದ ಅಂದಿಯ ಸೀದಾ 3 ಸೆಟ್ ಆ ಕೀನತ ಶೂರ್ತ අලුගොන මේ කුළුන්තරෙන් තිබි කුලේ මොළවාන් දෙන් අලුගොන මේ අවුද මුබාරාත නුකුන්නනි කුලේ මොළවාන් නුකුන හුරිහාමස් නුකුන්නනි මොළවා එකම අලුගොන මේ අලුගොන හොන ටීම් එක තිබේ කුළුන්තරින් එමෙන් එහෙන් ඉතුරු choice නීද එමෙක සිකුණි ගෙනනි මොළු එයි වාවත එමෙහුන කණින නෙතුරු ගොත මොළුබුම් ෆියවා එයි වාවත කි ඒගොත හුරිහාමෙන් ගුලිගේ මාසේ කොන අලුගොන මේ ටීම් එක තිබේනේ සතාර මී සෝල කුළුන්තරෙන් තිබේනේ ඉතුරු සපෝටර්ස් තිබේනේ මෙද අලුගොන මේ කොනේ රාජ්‍යයෙන් බේරුව කුළුමේ රාජ්‍යයෙන් බේරුව කුළුමේ චිකේ බුඤ්ඤස් නගලවානේ ඒ සපෝටර්ුන්නා ටීම ඉදිකොළ මේ කුළුනේ එහෙම අලුගොන මේ සපෝටර්ස් නුතිබේනේ වරම් මත් සපෝටර්ස් අලුගොන මේ තිබේනේ අලුගොන සපෝටර්ස් තිබේනේ අඩුවක එමෙහුන කන මේ ආද වෙන මිතා ආද වර තෙදු වාහකේ බණ්ඩෝගේ සපෝට්රුම් වර ගින අදි දෙමෙ සලීම් ෆාහ කුරෙවි ටීම් වර බොඩ හම අබදුස් තට්ටෂේ කුලෙනි අදි ඒගේ ඉතුරු මේ අඩ්ඩු ස්පෝර්ට්ස් ගේ මේ රග්වීරුගේ කුළුන් අලවනන වර බොඩ ෆාහ කරන හම ටීම් වෙස් වර බොඩ මසෙක කුර එන්න මෙස් රග්වීර් ලවවා බොඩ එටෙක් තක ඇචි කුරුවාකම් ෆාහ කරන කීනෙතෝ අලුගොන මේ මෙතන ගන්නනි වකි ගොතක කුලේ කරන අලුගොන මේ ගන්නනි මොළුවක් කොම්මේ ගොතක මොළුවන් අලුගොන මේන වකිමියක බෝල ජහක වකිමියක දීගෙන නන්නෝ ඒ මොළුවන් එන්න choice අලුගොන බදනි ඒති බේනු අලුගොන මොළුවන් කුලේ අලුගොන මේ ගොත මොළුවනි වර බඩ ශුක්‍රිය අදිය සෙෆා වර බොඩ මරෝබා ඉංගත मुबारक के एक एक गोगो तुम हरकत तेरे फरत का इनामा हदानी लियुम बसवा देवमा मुबारक के शरफ मेहमान मिनिस्टर ऑफ कंस्ट्रक्शन एंड पब्लिक इंफ्रास्ट्रक्चर ऑनरेबल मारूफ जमील गारी वरंग अदबिर कमाय के दरनवा मुबारक के ऑफिशियल कंको देवी फरत का वॉलीबॉल एसोसिएशन ऑफ मोल्डी संहुशाला हदानी लियुम मुबारक के फंडिया को दवा फरात का वॉलीबॉल एसोसिएशन ऑफ मोडी संहुशाला हदानी लियो रईसुल जमहूरिया वादक तट कुलवन दे राज्य के तिरीस नुवन गौमी वॉलीबॉल मुबारक के नतीजा फाइनल मैच के एम मुड़कुलन तरिया वॉलीबॉल एसोसिएशन ऑफ मोडी संहुशाला ट्रॉफी अड्डू स्पोर्ट्स क्लब के जोशी नंबर 17 रघुवीर सिंह एम मुड़सावा वॉलीबॉल एसोसिएशन ऑफ मोडी संहुशाला ट्रॉफी हदानी लियो बंडस रिक्रिएशन क्लब के जर्सी नंबर फाइनल अशफाक आदम एमएम और सेटर वॉलीबॉल एसोसिएशन ऑफ मोडी संहुशाला ट्रॉफी हदानी लियो अड्डू स्पोर्ट्स क्लब के जर्सी नंबर 3 मोहम्मद रणेश एमएम और स्पाइका वॉलीबॉल एसोसिएशन ऑफ मोडी संहुशाला ट्रॉफी हदानी लियो एमएनडीएफ के स्पोर्ट्स एंड रिक्रिएशन क्लब के जर्सी नंबर 10 अहमद अब्दुल करीम
MMOL Digaya Volleyball Association of Modi Sunghushara Trophy Handani Lyung Addu Sports Club के jersey number 7 Nizar Ibrahim. MMOL Blokaya Volleyball Association of Modi Sunghushara Trophy Handani Lyung Addu Sports Club के jersey number 7 Raghuir Singh. MMOL Libero Kulunteriya Volleyball Association of Modi Sunghushara Trophy Handani Lyung Bandas Recreation Club के jersey number 9 Ahmad Adil. Fair Play Kulunteriya Volleyball Association of Modi Sunghushara Trophy Handani Lyung Addu Sports Club के jersey number 5 Ibrahim Falah Abu Bakr. Muli Mubarak ke Hurihagatkum MMOL Kulunteriya Volleyball Association of Modi Sunghushara Trophy Handani Lyung Addu Sports Club के jersey number 7 Raghuir Singh. Muli Mubarak ke team MF Faida Hodadin coach Volleyball Association of Modi Sunghushara Trophy Handani Lyung Addu Sports Club के coach Ahmad Salim. Muli Mubarak ke Fair Play team Volleyball Association of Shara Trophy Handani Lyung Police Club. Mubarak के रनर टीम वॉलीबॉल एसोसिएशन ऑफ मोडी संघुशाला ल्यूमा रिहिमेडया फैसा गीनाम बंडस रिक्रिएशन क्लब. मुबारक के चैंपियन टीम रईस जमहूरिया हुशाळु वावादाग तट्टा वॉलीबॉल एसोसिएशन ऑफ मोडी संहुशाळा हंदानी ल्यूमा रम्मेडया फैसा इनाम अड्डू स्पोर्ट्स क्लब.
Jamil. Mihai Salu med Rasbet Nimalani Mubarak the champion team of Volleyball Association of Maldives के फरातम वरम मोन मरहबा है किया मो. Wassalamu alaikum. ආදේ මිහා හිසාවුන් වර ෆෝරියාකොන් කුලෙවේගෙන් දිය රයිසුතු මෝරියාගේ වාදක තත්ත කුලවන තිරිස් නුවන ගෝමි වොලිබෝල් වාරාතගේ चैंपियन कम हो अड्डू स्पोर्ट्स वර हूण मरहबा किया अदी मिया हिसाबों अलगोने लाइव को गेनेस टीम लाइव कवरेज निमालो फो अलगोंडा फतुला मी वकिवदनी हिसाबों अलगोने मी लाइव कवरेज निमालो फो टीवी में हवाल करना शुक्रिया.